तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर वो तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर वो तहूँ आबे। डोंगरी के तीरे तीर बात पानी गिरे गिर, डोंगरी के तीरे तीर बात पानी गिरे गिर, आरो लेवत रहि आबे। तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर या तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर वो तहूँ आबे। झिमिर झिमिर महुला रे पुन्नी के राती, झिमिर झिमिर महुला रे पुन्नी के राती, डरा डरा बना बना सुआ पाती। ओ झिमिर झिमिर महुला रे पुन्नी के राती, झिमिर झिमिर महुला रे पुन्नी के राती, डरा डरा बना बना सुआ पाती, डरा डरा बना बना सुआ पाती। डोंगरी के तीरे तीर बास पान गिरे गिर, डोंगरी के तीरे तीर बास पान गिरे गिर, आरो लेवत रहि आबे। तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर वो तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर वो तहूँ आबे। मउहा के फूल महर महर ममहाही, मउहा के फूल महर महर ममहाही, लूर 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 सुखवा पाही। ओ मउहा के फूल महर महर ममहाही, मउहा के फूल महर महर ममहाही, लूर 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 सुखवा पाही, लूर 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 सुखवा पाही। डोंगरी के तीरे तीर बास पान गिरे गिर, डोंगरी के तीरे तीर बास पान गिरे गिर, आरो लेवत रहि आबे। तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर वो तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर वो तहूँ आबे। ओ डोंगरी के तीरे तीर बास पान गिरे गिर, डोंगरी के तीरे तीर बास पान गिरे गिर, आरो लेवत रहि आबे। तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर वो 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 तहूँ आबे। तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर तहूँ आबे, तहूँ आबे, तेंदूपाना टोरे बर तहूँ आबे, तहूँ आबे। जय जय। वो बस्तर अंचल के वादी, वो बस्तर अंचल के वेशभूषा के संग आप सब ला जोड़े के प्रयास। वहाँ के संस्कृति बड़ा शोभायमान लगथे, वहाँ के परंपरा हे तौन बड़ा शोभायमान लगथे संगवारी हो। आवो आप सब ला पुनः मया प्रीत के गीत के संग जोड़े के प्रयास। आप जम्मो झन के संग एक नायक के भाव हे, अपन नायिका ला कहत हे, मनावत हे, चल रानी दुरुग के बाजार जाबो कहिके, घूमे ला दुरुग के बाजार जाबो कहिके। आवो कइसना ढंग ले ओला बताए के प्रयास करथे। ए गीत के माध्यम ले आप सबके बीच सादर संप्रेषित करे के प्रयास। घुमेला दुर्ग बाजार रे। ओ घुमेला दुर्ग बाजार रे। घुमेला दुर्ग बाजार जहुरिया ते चलबे का या, घुमेला दुर्ग बाजार जहुरिया ते चलबे का या, घुमेला दुर्ग बाजार जहुरिया ते चलबे का या, घुमेला दुर्ग बाजार रे। मोटर म जाबो कि साइकिल म जाबो, मोटर म जाबो कि साइकिल म जाबो, मोटर म जाबो कि साइकिल म जाबो, मोटर म जाबो कि साइकिल म जाबो। कइसे आरती? का होगे? मोटर में जाबो कि साइकिल में जाबो? तो हीरो होंडा में जाबो जी। अच्छा, हीरो होंडा में जाबे, 50,000 वाले? ता? तो तम बड़ पेट्रोल पीथे पगली। वाह, त मैं तोर कनिहा ल नी धरहूँ जी, कटकट ले। अच्छा, कनिहा ल धरबे तान पेट्रोल के बचत हो जथे का? हाँ। अच्छा, हाँ, मामा जी कहत रहिस घला, पेट्रोल के बचत होथे भांचा कहिके। त सुन। हाँ। अउ रानी हो जाना चुक चुक ले तैयार रे। अउ घुमेला दुर्ग बाजार जहुरिया ते चलबे का या, घुमेला दुर्ग बाजार जहुरिया ते चलबे का या, घुमेला दुर्ग बाजार रे। आलू ला लेबे कि गोभी ला लेबे, आलू ला लेबे कि गोभी ला लेबे। हाँ, हो आलू ला लेबे कि गोभी ला लेबे, आलू ला लेबे कि गोभी ला लेबे। कइसे आरती? का होगे? इहाँ त रंग रंग के साग भाजी दिखत हे वो। आलू लेबे, गोभी ला कथों। मैं ह त लुहूँ जी, गोल गोल भांटा। त ओ भांटा नी खान, वो नाक ह सुरसुरा जथे, नगदी कान बइठ गे, नी देखत हस। त हम भूंजी मसरी नी डालबो का? अच्छा, भूंजी मसरी डालबे, लपेट दिही कथस का? त? त चल, रानी सब्जी ले लेना दू ही चार रे या। अउ घुमेला दुर्ग बाजार, जहुरिया ते चलबे का या। घुमेला दुर्ग बाजार, जहुरिया ते चलबे का या। घुमेला दुर्ग बाजार रे। कइसे आरती? का होगे? किनवन लेबे फूली ल वो? मैं हा तो लुहूं जी, उही जी, नौ लखा हार। अच्छा, नौ लखा हार ला लेबे? त एसो के धान के पइसा पूरा तो नौ लखा हार में चल दिही पगली। त का होही? एके साल तो कहात हों। अइसे का? त एक काम कर। का, का? बाद में वो परेशान मत करबे, एक साथ में हे नी, हाँ। तोर बर लाली लुगरा ल घला ले देथों पगली। ले ना ता जी, मस्त लगही। तभे कहिथों। का कथस? तोर बर ले देहूं रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। नइहा कंजूस सुन मोर मयारू, नइहा कंजूस सुन मोर मयारू, काम बुता मन तियारत हों। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। हाय। ले जे, पति पत्नी के जो रिश्ता होथे, बड़ा प्यारा होथे, बड़ा न्यारा होथे दाई हो। पति पत्नी में नोक झोंक, वही तो प्रेम के प्रतीक होथे। आवो, असने मया प्रीत के गीत के संग आप सब ला एक बार फिर से जोड़े के प्रयास, तत्पश्चात आप सब ला पुनः हंसाए अउ गुदगुदाए के प्रयास आप जम्मो झन के बीच होही। आवो, एक गीत के बाद आप सब ला हास्य हंगामा के संग जोड़े के प्रयास लीजिए। ए मया प्रीत के गीत सादर संप्रेषित, सादर पल्लवित। हाय रे, दीवाना बना दिस वो तोर प्यार, दीवाना बना दिस यार तोर प्यार। हाय रे, दीवाना बना दिस वो तोर प्यार। हाय रे, दीवाना बना दिस या तोर प्यार। अली गली खोजेंव तोला तोर सही नइ मिले मोला, अली गली खोजेंव तोला तोर सही नइ मिले मोला। खोज डारेंव तोला खल्लारी के बजार। हाँ, खोज डारेंव तोला सिकोसा के बजार। दीवाना बना दिस या तोर प्यार। हाय रे, हाय, दीवाना बना दिस वो तोर प्यार। बेरा म परे चिन्हारी, सात हाथ के, हो सात हाथ के लुगरा पहिरे, लुगरा म परे चिन्हारी। रहिथौं तिलई रवार वो गोरी, कर ले मोर चिन्हारी। रहिथौं तिलई रवार वो गोरी, कर ले मोर चिन्हारी। खोज डारेंव तोला खल्लारी के बजार, अउ खोज डारेंव तोला गुंडरदेही के बजार। हाँ, दीवाना बना दिस वो तोर प्यार। हाय रे, हाय, दीवाना बना दिस वो तोर प्यार। घर मुहाटी म बइठे रहिथंव, भितरी ह गरम थे। घर मुहाटी म, सुनत हस गोरी? हाँ, घर मुहाटी म बइठे रहिथंव, भितरी ह गरम थे। जाथंव तोर पारा म गोरी, दाई ददा तोर भरम थे। जाथंव तोर पारा म गोरी, दाई ददा तोर भरम थे। खोज डारेंव तोला सिकोसा के बजार। हाँ, खोज डारेंव तोला अर्जुंदा के बजार। दीवाना बना दिस वो। हाय रे, हाय, दीवाना बना दिस वो। हाय रे, हाय, दीवाना बना दिस वो तोर प्यार। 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 हो दीवाना बना दिस या तोर प्यार। लीजिए, आप सब ला पुनः हास्य प्रसंग से संग जोड़े के प्रयास, आप जम्मो झन के संग। हेलो। Hello, hello, hello. करन? हाँ भैया। सुनत हस करन? हाँ भैया। देख भाई, हमन तो स्कूल जाए बर निकल गेन भाई, पर एक बात हे करन। का बात हे भैया? ते तो जानत हस करन, आज हमर घर के मजबूरी ला, आज हमर घर के हालत ला ते जानत हस करन। सही बात हे भैया, बचपन के माँ के दुलार अउ माँ के ममता ला हमन नइ जानेन भैया। हाँ करन, मैं एकर सेती तोला कहत हूँ भाई। का बात हे भैया? हम दोनों झन ला ध्यान लगा के पढ़ना चाहिए भाई। मोला कहे बड़े भैया, हाँ, मैं स्कूल में जबरदस्त पढ़थंव भैया। अइसे ना? हाँ भैया। देख करन, हाँ भैया। चल हमर स्कूल जाए के बेरा होगे करन। चल। चल स्कूल जाथन भैया। पढ़े ले जातेन रे संगी, खेले ला छोड़ के पढ़े ले जातेन रे भाई, खेले ला छोड़ के पढ़े ले जातेन। चल पढ़े ले जातेन रे संगी, खेले ला छोड़ के पढ़े ले जातेन। स्कूल जाबो मैं पढ़बो लिखबो, स्कूल जाबो मैं पढ़बो लिखबो, ज्ञान बुद्धि पाबो। पढ़े जातेन रे भाई, खेल ल छोड़ के पढ़े जाबो। चल पढ़े जातेन रे भैया, खेल ल छोड़ के पढ़े जाबो। चल पढ़े जातेन रे भाई, खेल ल छोड़ के पढ़े जाबो। करन। का भैया? देख भाई। हाँ भैया। हमन तो दोनों भाई घर ले निकल जाथन करन। सही, हाँ भैया। पर मोर स्कूल अलग हे करन, मोर रस्ता अलग हे करन। हाँ भैया। देख करन, तोला कहत हों भाई, ते एक भाई जब भी छुट्टी होही ते मोला इही चौक में अगोरबे भाई। मोला किस भैया? हाँ करन। मैं तोर आत ले ना बिल्कुल देखहूँ भैया। अइसे ना? हाँ भैया। ठीक हे करन। बाकी जल्दी आबे बतात हों। हाँ, मैं बताओ भैया, मोला अइसे लगथे भैया, मैं तोर तनी स्कूल जाते होते चल। अरे जाबे ना यार। हाँ, ले भैया, चल। ठीक हे, ठीक हे। जल्दी आबे भैया। वाह भैया, आज तो ते बड़े स्कूल पढ़े बर चल दे भैया, बाकी नहीं भैया, आज मोर एक कल्पना हे भैया। अच्छा ते पढ़बे, लिखबे, कोई डॉक्टर, मास्टर, कोई इंस्पेक्टर बनबे भैया। चल भैया, आज से मैं काम में नइ जांव, कोई जगह काम पता लगा के अपन मैं हा मोर बड़े भैया ला पढ़ाए बर चल, मैं काम खोजथों भैया। चल भैया, हम बस्ता ल इही कर रख देथन, चल हम जल्दी जाथन। हेलो। अब मैं का कहत हंव? का मैं झपा गे हंव? अइसे कहिके कहत रहे हंव। ऐ, त इहाँ देख, कहाँ के नानचुन बछरू झपा गे हंव। मैं बछरू दिखथों एला? यार, वाह। ते हरस का जी? जी। राम राम। मैं ह बने भगवान के नाम लेथों तो ये वह आजा पाजा कथे। सुनत, मैं कभू भगवान के नाम ल लेथों, कभी पठानी धर्म ल मानथों, कभी ईसाई धर्म ल मानथों। त ये रात होथे ना, हाँ। त मोर आदा पादा चलथे। त ले राम राम। राम राम। मैं कोन हों जानथस जी? ऐ? मैं कोन हों जानथस? अरे तोला कोन ह नी जानही जी? अरे महूं जानथों। अउ ये गांव के दाई मन जानथे, ये ददा मन जानथे, माने पूरा ये एरिया के मन जानथे। तो मैं कौन हूँ? ऐ? कौन हूँ? ते हा ये घरो घर बने हे सेप्टिक, तेकर साफ करइया अस नी जी। वाह! आज के पगला। ते मोला नी पहिचानस जी अभी तक जी? आय? नी पहिचानस? मैं तोला मेहत्तर होही कहत रहेंव जी। हाँ। सुनत हस? हाँ। नी जानों कथस, मैं बतात हूँ। हाँ, बोले बताबे तब जानों यार। राजा सरकार। हाँ। मुंशी ओ मुंशी। आय? राजा सरकार के मुंशी। ते राजा सरकार के फुंसी अस फुंसी। फुंसी का क्या? अब मैं का कहत हंव, जाड़ ह बढ़त हे, त ये टूरा के में फुंसी ह बढ़त हे का का? माने, अब मैं कोन हों तेला ते ह जानथस? दाजी। मैं कोन हों बता तो। तोला सबो झन जानत हे, हाँ। दाई मन जानत हे, बबा मन जानत हे। यहू मन जानत हे। हाँ, ये दाई मन घलोक जानत हे। दाजी। मैं कोन हों? झाड़ू मरइया नो हरस? हाँ, हाँ। अब गली गली में झाड़ू मारत हों, अब एक आध घंटा के बाद तोला लाड़ू मारहूं। अरे ते मोला नहीं जानस, मैं कोन हों तेला बताहूं तब जानबे। हाँ, कोन हरस? मैं हा राजा सरकार के सेक्रेटरी हों रे। सेक्रेटरी जी। त जी। अइसे का? अउ ते ह ओकर मुनीम। मुनीम हो। का हे, मैं नया नया लगे हों ते चिन्हे नहीं। हाँ, हाँ, हाँ। ले जय राम जी के। ए, सुनत हस मुनीम? हाँ, चपरासी। अभीच मोर कर राजा सरकार के फोन आय रहिस। फोन आय रहिस हे? हाँ। कब? हाँ। राजा सरकार ह उहाँ चल दे हो विदेश घूमे बर। हाँ, वो गए ना। ते बने बने हो कहे रहिस हे। हाँ, हाँ। अउ ये सरकार ह हमर ये राज्य के जतना काम हे, हाँ। फुलवाड़ी उलवाड़ी सब के खेत खार के काम ला हमला ला सौंप के चल दे। हाँ, गए हे नहीं? हाँ। त एकर देख रेख, ये सब चीज ला करना हमरे जवाबदारी हे। हाँ, हमरे जवाबदारी चपरासी। अब ये धान के लुवई ह हो गे, धान के लुवई आ गे हे, माने शुरू होने वाला हे। हाँ, हाँ। हैं? त एकर बर बनिहार तियारना जरूरी हे। हाँ। हैं? ते एक काम कर, ते ह ये डहन के बूता ल करत रह। हाँ। मैं जात हूँ बनिहार तियार। हाँ, ले बनिहार तियार जा। नहीं, मिल जाही। हाँ, कल पार देथों, मिल गे त मिल गे। सुनो, सुनो, राजा सरकार यहाँ धान लुवई के काम ह चालू होत हे, ते धान लुवे बर आ जाओ हो, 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 हो। अउ सुनो, सुनो, अगर ये गांव में 200 रुपया मजदूरी चलत होही, ते हमर सरकार के तरफ से 400 रुपया दे जाही हो। जय राम जी, जय राम भैया कथों, त वो धनबीर, धनबीर रेंगथे। मैं का जानों तोला याद हे कहिके, मैं ह ढिंढोरी ला पीटे हों, अउ चलो एक आध झन बनिहार देखहूं कहिके, मैं इतना धुरा चलत रहेंव। मैं बताओं भैया, हाँ। तोर हांका ला सुनेंव ना भैया, हाँ। मैं दौड़त आथों भैया। ते मोर हांका ला सुन के दौड़त आथस। हाँ। ले देखो दाई हो, हैं? ये नानचुन हे, नानचुन। अउ दूध के दांत नहीं टूटे हे त ये काम कर डारही। का बता भैया। हाँ। मैं जब तक मोर गरीबी ला नहीं बताऊं ना भैया, हाँ। तब तक ते बिल्कुल जानबे नहीं करस भैया। नहीं जानों। भैया, हाँ। आज ते हमर जानत हस भैया। हाँ। कितना दर दर ठोकर खा के आज हमर दीदी आज हमला पढ़ात रहिस हे बड़े भैया। हाँ। आज मोर एक कल्पना हे बड़े भैया। आज मोर भैया बड़े स्कूल जाथे पढ़े बर। ओला आज पढ़ाए खातिर आज डॉक्टर, मास्टर, कोई इंस्पेक्टर बने के मोर सपना हे बड़े भैया। एकर सेती भैया, मैं स्कूल नहीं जाके आज मैं तोर जगह काम करे बर कहिके आए हूँ बड़े भैया। मोला ते रख ले भैया। ए, पहिली ये बता, तोर नाम का हे, तेला ते पहिली बता। मोर नाम ल कहिस भैया। हाँ। मोर नाम तो करण हे भैया। सुनत हस करण, तोला तो काम में रखे बर मैं रख लूँ करण। हाँ भैया। फेर एक ठन शासन के नियम हे, ये 18 साल से कम उम्र वाले ला काम में रखना या काम करवाना कानून अपराध हे, दंडनीय हे कथे। वो तो बात सही बात हे भैया। फेर ते अपन ये गरीबी के दुख ला बतात हस करण। हाँ भैया। त ठीक हे, मैं तोला काम में रख लूँ। काम में रखबे ना भैया? चल ठीक हे भैया, मैं काम करे बर तैयार हूँ भैया। सुनत हस करण, ये गांव में कोई बनिहार मिलही? बनिहार कथस? हाँ। मैं गांव के दीदी मन ला में जतना हवे ना भैया, हाँ। मैं ओमन ला बिल्कुल बला लेथों भैया। ऐसे? चाहे कोरी, दू कोरी, चार कोरी, जतना होय सब ला बला ले। ले ठीक हे भैया। काबर हमला जल्दी धान ला लुवाना हे। हाँ भैया। अबे दीदी वो। ऐ, काबर अब्बड़ चिल्लात हस करण? पाँव परत दीदी। खुशी रह भाई, खुशी रह गा। खुशी रह, खुशी रह नोनी, खुशी रह। काबर अब्बड़ चिल्लात हस? ए पूछथों। हाँ। ए मला कइसे अब्बड़ जान लग गे तुमन ला? ए घर के का बूता करबे कइसे? ओ, काला बूता करही, यहीं कर जानत हस ना, एकर मन के अइसे आदत ला। मैं जानत हूँ, आठ दिन होगे एकर मन के आदत ला। ता? ए दीदी, हाँ। तुमन ला राजा घर के काम में जाही का कि मैं आहूँ? अई काम में जाए बर? तब? काम में बहुत तियारी बर आ रहिस हन, तोर आरो ल सुनेन ना, त हम कथन काबर करण चिल्लाथे, हम धक्का लगा आ गेन गा। त जाहू काम में हो? अई का होय त भाई, काबर नहीं जाबो? ले चलो जल्दी चलो तो। चलो जाबो। चलो। लगा डरे। ये मन आ गे। तो जी मैं बला के ला डरे भैया। यहू आहे। त मैं ह नइ आहूं त का लइका जात मन कहाँ आही का? तहूँ कलवा डारबे वो। अई, कमात कमात हमर दिन ह निकल गे। अई, त का नइ कमा सकबो गा? मोला तो तें ह ना छोकरी सही नइ लगस, एकदम डोकरी सही। ओहो। या, तहूँ आ गे हस वो काकरेल। या। का नाम हे एकर? ए, काकरेल। एक कइसे तोर दाई ददा बर काकरेल नाम? का नाम नइ मिलिस। वइसा नो हे। ये टूरी ल मैं काकरेल के फारम में कमात देखे रहेंव। अइसे का? एकरे सेती मैं एला काकरेल कहाथंव। जा, ले का काम करना हे, जल्दी बता। या, तहूँ आ गे हस वो मोर बॉयलर। त एला काबर बॉयलर कथस? या, एला मैं मचान पार के ओ बॉयलर फारम में कमात देखे रहेंव। या। नाम ला नइ जानंव, तेकरे सेती कहि पारे रहेंव। ले अब जान डरेस ना, चल। हाँ। कतरा के खार में जाबो, कतरा जाबो, ते पहिली बता दे ले भाई। तुमन ला वो नदिया खार में जाना हे। ते बड़े जान बहारा ले इकट्ठा बताथस। अरे नदिया डहा 5 एकड़ के प्लाट हे। हाँ। ओ धान ला चुकता लूना हे। अइसे का? हाँ। हाँ, त हमन कइसन लूबो बता, बनी बोल अब। हमन ठेका में कमाथन, बता दे रहत हन। अरे ते ठेका कथस? हाँ। मैं सही घाव उठा के तोला दुहुना ल दे दे। अइसे का? रोजी में कतिक देबे? हैं? रोजी में कतिक पइसा देबे? अरे रोजी में जइसे चलत होही, हाँ। 200 चलत होही, 50 रुपया ले लूहूँ। अई तोर कहीं चीनी लगे, कढ़त गोठियाथस। त अउ कइसे गोठियाहूँ, कइसे जे? हैं? अरे भाई, इहाँ 200 चलत होही, हाँ। त ठेका म दूहूँ त तुमन ला एकड़ में 400 दूहूँ। अइसे ना? त अइसन में जाबो, चल करन जाबो। चल दीदी, चल। चलो जाबो। चलो आ जल्दी वा। करके आ गेन, जल्दी बता दे गा, ओला नाम गाम लिखी। हाँ दीदी, ये दे भैया, इकर मन के नाम ला लिख जल्दी। ए, बने बने लुए हो? अई एकदम बढ़िया लुए हन गा गौकी। मैं तुमन ला हाँ। नान नान नरई सोंड़हूँ केहे रहेंव, सोंड़े। अई ये मन तो टूरी मन एकदम ठुक ठुक ले लुवइया हे गा। तोला पूछथों दीदी। हाँ। ए गांव वाले मन अतिक जड़ कैमरा लगाए त अइसने उल्टा कराबे त बने लगही? त कइसे करबे त? ए, तोर मुंह ले नान कर। ते खड़े हे त अइसे गोठियाबे, त यहाँ डहान मनखे खड़े त यहाँ डहान थोड़े गोठियाबे गा। अई नाम लिखइया त यहाँ डहान खड़े हे। ये काम करो। हाँ। इकर मन के नाम लिखाना हे का? हाँ, लिखाना हे। चलो, चलो, मैं मुनीम करा लेगथों। ए मुनीम। हाँ। ये बनिहार मन कमा के आगे, इकर मन के नाम ला जल्दी लिख। त पेट हो गया पूरा। नहीं त कमे लिखिया हुआ। आय? हो गया पूरा। हाँ, हाँ, पूरा हो गया। अइसे का? हाँ। चल, एक काम करके भेज। आय। ओ, हेलो। त पेन कापी ला खोले कौला। अरे यार, रब ले खोल ना यार। अच्छा, ले एक एक करके आओ। चालू हे ओकर पेन ह? ए, चालू हे ये? ओहो, अरे ये हा लिखो अउ फेंको वाले। एमे परमानेंट सियाही भरे लगथे, भरे नहीं ना। ए, जल्दी भरा गे, जल्दी ले, जल्दी। अच्छा, अच्छा, बता। कमला। डौका कबे हमला। घोसना। पांचाल हा गातार के। कहीं उसने कही, इतिया, इतिया। अरे मैं का कहत हों, मोर खंगे हे ते बन जाही का कहत हों? हाँ, बन जाही का ते। नाम आवे कमला कथा। हाँ। तब वहाँ और करहा कथा तो हुआ। हाँ, चल। चलाओ, ओ बोल बोल। गीता। तोला खवाहूँ पक्का पपीता। रेखा। अरे ये टूरी नहीं खा होई। का ये छे कि मैं पक्का पपीता खवाहूँ का? पानी तो तोर मारे बाँची तात खवा दे। या कच्चा कच्चा बाँचे हे ना। ए चपरासी। ओ हे। वो नाम लगा था इसे। अइसे नाम हे? हाँ। ले लिखता। ते बाँचे हस का वो? जल्दी आना वो टुनटुन। ले तोर नाम ला बता। भागो। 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 अरे भागो। अच्छा ये, अच्छा तुम्हें, भागो। भागो। ते ह कहाँ भागथस, कहाँ ठिकाना बही का? आय? ते कहाँ भागथस? त तिही भागो कहे का वो? पांचाल हा गाता के, तभे तोर पे कथों खिसियाथों। अउ मैं का कहत हों, ये महल में कहीं कुछ नहीं हे का? त ये टूरी मन भागो कहत हे, कहीं मैं उत्ता धुरा भागत हों। ए हा भागे दई त तोला देख के लइका मन हा भागिस हे। या। त वो नाम ला बताइस हे भागो। अइसे का? तब? त वइसने नहीं कहते, मोर नाम हे भागो कहिके। अच्छा, बने तो बतात हे भागो कहिके। तुमन डायरेक्ट भागो कथो। हाँ, त कहाँ के? ले नाम हवे भागो। हाँ, भागो। हाँ। तीन झन आए ये दे करन लिखा गे नाम ह, त पैसा कौड़ी के बारे में जल्दी बता, जल्दी जाते न हमन घर। अरे पैसा मांगा, जल्दी देना जी। पैसा के हे? राहत एटीएम ला देखथों। या, एटीएम नहीं तो तोरे असन लगथे। खाए बर न खपरा, बजाए बर दफड़ा में 5 पैसा, पैसे नहीं, खिसल टमड़ा से खिसल। ओ का हे, पेमेंट करे में एटीएम खाली हो गे, मैं तुहर मन बर फोन पेमेंट, वो फोन पेमेंट करूं, मोबाइल में हो। मोबाइल में करत हस। लाबे करन भाई के हमन जात हन। कोई बात नहीं दीदी। हाँ? मैं काली गुजरा मड़ई जाहूँ नहीं। हाँ, वो हाँ। गुजरा मड़ई बिल्कुल ला लूँ या। ए, ला ले, ला जल्दी से। चलो जाबो या। ले जाओ। ए भैया, चल कोई बात नहीं हे, बाकी मोरो नाम ला लिख, मैं जल्दी जाथों मैं। या, तोरो नाम ला लिखवाए भुला गे हों का जी? का जी? ए मनी, एकरो नाम ला लिख दे। अरे नानचुक लइका का नाम लिखाते हैं। तहूँ ह मनी, ये काम कर, ये गांव के काकरो नाम ला लिख दे, अउ ओकर नाम से पेमेंट बना देबो, अउ जतका भी मजदूरी बनही ना, ये बेचारा गरीब ला दे देबो। त ये तोर का नाम हे, भुला गे। मोर नाम ला के भैया? हाँ, हाँ। मोर नाम तो करण हे का। करण, ले करण, आ जल्दी ले। चल भैया, मैं जल्दी जात हूँ। जात हे। हाँ। देख करण, हाँ भैया। चल, एक कन थोड़ा संकेरा काम में आबे कर। मोला कहे भैया, हाँ। मैं सवेरे स्कूल हे काली, त मैं जल्दी आ जाहूँ। ये करे, काली जरूरी काम हे, ते जल्दी आ जाबे। ले ठीक हे भैया, हाँ। मैं जल्दी आ जाहूँ। हाँ, ले जा। चल मैं जात हूँ भैया। हाँ, ले जा। ए चपरासी, इति आ तो। हाँ, का हे? राजा साहब के। हाँ। राजा साहब ह तोला मुनीम बना दे हे, हे नहीं? त सबो सौंप दे होही, त दे, हाँ, ओकर फिकर मत कर, तोर आधा काम ला मैं कर दूँ, तोला कहाँ जाना हे, जरूरी काम ते ले जा। देख तो गा, मैं केहेंव करन ला, देख भाई, ते अघवा जाबे ते चौक में मिलबे कहिके, मैं अघवा जाहूँ ते मैं मिलहूँ कहिके, पर मोला तो मोर भाई नइ दिखत हे, अइसे लगथे, मैं अघवा गेंव तइसे लगथे। अरे, करन, करन, भैया आगे तइसे लगथे, भैया। अउ करन, सब बढ़िया भाई? सब बढ़िया ही बड़े भैया। पढ़ाई लिखाई बढ़िया? हाँ भैया, भैया, मैं कहाँ गे रहेंव जानथस भैया? का चीज? बता भैया, इहिंचे के सरपंच ह गा। अरे मोला कथे, ए करन, अरे यार, ते एक एक रुपया बर कलम बर तरसत रथस। जा हमर बइला ल धो के लाबे किहिस न भैया, मैं ओकर बइला धोए बर लाग गेंव भैया। तभे तो कहत हों मैं, हाँ, ये कइसे गंदा गंदा दिखत हे कहिके। देख भाई, बता भैया। ये अइसन काम करत हस ना, ये ठीक नहीं हे। ते जानत हस ना, आज हमर घर के हाल ला। हाँ भैया। आज हमर दीदी कहाँ से पूर्ति करत हे, कतना मेहनत करत हे, अउ हमन ला पढ़ावत लिखावत, अउ ते इसने काम करबे, ठीक नहीं हे। ठीक हे ना भैया, आज के बाद ते कहा था ना भैया, मैं बिल्कुल जाबे नहीं करूँ। आज के बाद काकरो काम करना नहीं हे, ठीक हे? ठीक हे, हाँ। हमर घर में जइसे भी हे, वो चलथे, ठीक हे? चल भैया, चल दीदी देखत हे। हेलो। सुन भाई, इहाँ नइ हे रे कोनो रे मितवा, घर बइले माटी के मितवा। इहाँ नइ हे रे कोनो रे मितवा, घर बइले माटी के मितवा। करन। का भैया? घर में यहाँ दरवाजा लगे करन, हमर दीदी नहीं हे का घर में? देख भला, आवाज मार तो। चल भैया, मैं दीदी ला चिल्ला के देखथों। देख भाई। दीदी वो। ए दीदी, वाह, पाँव परत हों दीदी। दीदी, हमन अब्बड़ के चिल्लात रहे दीदी, कहाँ चल दे रहे? पाँव पर दीदी। दीदी। हाँ दीदी। मैं कहत हों, देख तो दाई, मोर भाई मन स्कूल गे, तती जान ले कइसे नइ आय दाई, अइसे कहिके तुँहर मन के रस्ता देखत रहेंव बइठे बइठे गा मनहरा। दीदी। काय गा? ते तो जानथस दीदी, हमन कइसे उड़ान लेट करबो दीदी, हमन जइसे छुट्टी होथे, कइसे भाई करन? हाँ भैया। दउड़त दउड़त तोर सुरता करत आथन दीदी। भाई, कस करन? का दीदी? ए पारा के लइका मन ला देखथों गा, ते 12 बजे के स्कूल ले आगे गा, तुमन कइसे अब्बड़ टाइम कर बताओ दीदी, एकदम टाइम कर डरथे गा इहाँ। बड़े स्कूल जाथे तेकर से लेट नहीं होथे दीदी। करन। का दीदी? तुमन स्कूल ले छुटथो भाई, अउ तुरंत दौड़त घर आ जाव गा। हम दीदी, छुटथन ना दीदी, हम दौड़त, हमर दीदी देखत हे कि दौड़त जाथन दीदी। कि अब्बड़ जान कर डारथों कहिके। दीदी, हमन कोई कर खेला नहीं दीदी, ते तो जानथस दीदी। आज माँ कहन या बाप कहन दीदी, तही हमर बर हावस दीदी। आज तोर सुरता करत हमन दौड़त घर आथन दीदी। मनहरा। हाँ दीदी। देख तो मनहरा, बचपन के माँ के ममता, बाप के दुलार हमन नइ जानन मनहरा। हाँ दीदी। हे भगवान, मोर दू झन भाई अइसे कहिके आज तक से मैं ह कहाँचो नइ गेंव गा। हाँ दीदी, आज घर में, आज हमन ला देख के ते, आज बिहाव होतिस ते आज भांटो घर रहते दीदी, आज हमर प्रति ते अपन घरे में रहिगे दीदी। हाँ गा। दीदी, अरे एक आध दिन बासी होही त दे दीदी। ए दाई, करन। हाँ दीदी। मोर भाई मन स्कूल गे, भूखा जही अइसे कहिके मैं खाना बना के रख डरे हूँ। खाना बना के रखे हस? हाँ। ला दीदी, जल्दी ला। रांध रहे हो कथे? त रांध रहे हो कथे? अच्छा यार, महूँ भूख लगा, जल्दी खाबो। ले चल, जल्दी चल। ओहो, का साग हे दीदी? हाँ, मही म रांधे तइसे लगथे करन, या बफौरी साग हे तइसे लगथे। खा ले भाई, खा ले, खाना तैं खा ले, तोला खवावत हंव, खा ले भाई, खा ले। खा ले दीदी, खा ले दीदी। खाना तैं खा ले, खवावत हंव, खा ले। ए भैया, ले खा ले। बहनी तोर खवावत हंव। अच्छा मीठा हे। दीदी तोर खवावत हंव, खा ले भाई। बहनी तोर खवावत हंव, खा ले भाई, खा ले। दीदी तोर खवावत हंव, खा ले भाई, खा ले। दीदी, खा ले दीदी। दीदी वो, ए दीदी वो, दीदी वो, दीदी। मनहरा, का होगे गा? अंगठा चाब दिस जोर से। ये दाई। करन। काय दीदी? अइसे कोन सा ते बदला लेथस करन, ते मोर भाई के हाथ ला ते चाब दे गा? वाह दीदी, ते मोला कोन से बदला लेथस कथस दीदी? एक खवाती चुकी खवात रहिस दीदी, अउ वो घंटी कर हांदरी ला डार दिस त नइ गे पाही का दीदी? एक थप्पड़ भी दे डारे। मया के मारे भाई हरे कहिके खवात हों, कच्चा अंगठा चाब। ए दीदी, देख ना भैया, मार दे दीदी। एको दिन मारे हो, एको दिन, तोला एको दिन मारे हों स्कूल ना? बड़ा बतात हस। नइ मारे हों दीदी, एको दिन, फालतू फालतू कहाथे। मनहरा। हाँ दीदी। अपन के छोटे भाई ल अइसे नइ मारे गा। नइ मारों दीदी, मैं एको दिन नइ मारे हों। दीदी, हमर स्कूल में ना दीदी, एकर गुरुजी आय रिहिसे दीदी। ए दाई, तुंहर स्कूल में एकर गुरुजी गे रिहिसे? त दीदी, एकर स्कूल के गुरुजी आय रिहिसे। अउ एला का कहय दीदी? का कहय गा? एला पढ़े नइ आय, एकदम भोकवा हे कहय गा। अच्छा, कोन ह कहे रिहिसे? हमर स्कूल के सर ह तुंहर स्कूल में गे रिहिसे? का जी? अउ मोर नाव लेत रहय। त भोकवा हे कहत रहय दीदी। ए दीदी, एला बने पढ़े ल कह ना वो। हाँ दीदी। देख तो भाई, मैं दुनिया में बनी भूती कमा कमा के, कमा कमा के तुंहर मन के मुंह ला सीधा पसिया में पोसत हों भाई। हाँ दीदी। पढ़ात हों, लिखात हों मनहरन। समय में स्कूल जाय करो, आय करो गा, बड़ ढंग से पढ़े करो भाई। ले ना दीदी, ओला कहन दे, मैं अच्छा ध्यान लगा के पढ़थों लिखथों दीदी। पढ़ लिख के ते होशियार हो जाबे मनहरन, आज तक डॉक्टर मास्टर बन जाबे मोर भाई। ठीक हे दीदी। अरे करण, अरे आज तो सुबेरे स्कूल हे। दीदी। शनिवार आज तो। आज तो शनिचर वो। आज शनिचर का? का दीदी? आई सुनथस करा? हाँ दीदी। इंचे बड़े दाई रथे गा। कतिया वो? इंचे गा खलारी में। त हमला नी पहिली दीदी। दाई, बड़े दाई कथे। हाँ। अब्बड़ दिन होगे बेटी, हमर घर आए जाए छोड़ दे हो। हाँ दीदी। एक आध दिन घूमे सन आते तीनों भाई बहिनी कथे गा। त दीदी, आज शनिचर नहीं। आई हाँ। जल्दी आबो तहान, जाबो बड़े दाई घर। आबो जाबो माता देखे। एको घाव नहीं आए का हमर घर करन? नहीं आए ना दीदी, एको घाव। आई आ रिसे गा एक घाव। आज सब छोटे रहो ना। हाँ, तुम छोटे छोटे रहो तब के आ रिसे गा। चल, चल, हमन आबो त जाबोच। बता दीदी, वो माता रोते हो। ऐसा का? जाबो हम दीदी। अपन को की बड़े दाई बड़ बलाथे गा। हाँ, ले दीदी। पर जल्दी स्कूल आ जाऊंगा। हाँ, दीदी। ले दीदी, पाँव परत हँव दीदी। दीदी, अब खाना वाना बना के रखबे दीदी। करा। का दीदी? देख तो भाई, तुमन स्कूल जाए बर जात हो गा। हाँ दीदी। स्कूल में तुमन मार खा लू भाई, फेर ऐसे किसी के लइका ला तुमन अंगरी उठा के मत। हाँ दीदी, दीदी, हम अब अपन रस्ता म आथन, अउ अपन रस्ता ले हम घर आ जाथन दीदी। अउ तुमन जल्दी आ जाहू गा। हाँ दीदी, हम जल्दी। तुंहर आए बिगर ना, मैं खाना में एक गिलास पानी नहीं पियों। वाह दीदी। दीदी, हमन जल्दी से आ जाबो। जल्दी आबो दीदी। चल जाथन दीदी। चल भाई करन। करन। का भैया? देख भाई। हाँ भैया। ये तो मोर रास्ता में मैं आ गया भाई। हाँ भैया। भैया, हाँ, करन। ई करा तो सोचता भैया, तोर रास्ता अलग, मोर रास्ता अलग हे बड़े भैया। हाँ भाई, ये बात तो सही है करन। भैया, काला बताओं बड़े भैया, मोला लगथे तोर सन मन लगथे, दोनों भाई हम दोनों स्कूल में जाते तइसे लगथे भैया। हाँ करन, पर एक बात है करन। हाँ भैया। जब आगे क्लास में जाबे ना, त तहूँ मोरे स्कूल में पढ़े बर आबे भाई, ते ओकर बर चिंता मत कर। ओ भैया। पढ़ाई लिखाई करबे बस। हाँ। बताओ भैया। हाँ, करन। ते जाथस भाई, काली बरोबर लेट मत करबे। अरे मैं जल्दी हूँ ना, गाँव जाना है यार। जल्दी आबे ना। हाँ। चल बताथे जल्दी। हो पैया लागव हो, हो पैया लागव हो, लागव हो, लागव तोर पैया राम रमैया लागव हो। हो पैया लागव हो, हो पैया लागव हो, लागव हो, लागव तोर पैया राम। चल भाई। टाटा भैया। चल भैया, भैया संग दोनों झन स्कूल आथन। वाकई में भैया, ते मोला कहे ते बड़े भैया, करन रोज के पढ़े बर जाथे के भैया। वाकई में भैया, मैं तोर जगह कितना झूठ बोलों भैया। अगर ते मोर पढ़ाई के बारे में जान डरे भैया, करन स्कूल नहीं जाय कहिके, उही दिन ते भैया मोर गोड़ हाथ ला टोट भैया। चल भैया, मोला राजा घर काम में देखत होही, मैं जल्दी जाथों, अउ ये बस्ता ला मैं इही कर रख देथों भैया। चल रे भैया। ये वाह। अतेक जान ले नहीं आत, वाह। ओला खुआ के मैं तो। यव मैं कइसे करन ह नहीं आथे? अइसे कहिके मैं तोला देखे म जात रहेंव। भैया, मैं सन के रहा का गे हों गा? ये से का? तोला कइसे नहीं निकलत कहिके मैं अंदर डाल जात हों। देख करन। हाँ। वो दे बम्बर के लकड़ी दिखत हे ना? वो लकड़ी हे? हाँ, कन्हार खार के वो पार। है नहीं? ठीक है भैया, वो लकड़ी। वो लकड़ी ला तोला काटना हे करन। हाँ भैया, चल। हाँ, हाँ। अउ टंगिया हे? ए टंगिया, मैं देत हों ना जे। ये ले टंगिया ला धर। अरे दादा रे, ये कहाँ के लोहार अप्पा जा हे जी? अरे, ये ला, ये खलारी के लोहार ला दे रहे हों। नंगत के भूख मरत रिहिस, का करत रिहिस ना, त ये फुलगी ला चाब के खा डारिस। चल कोई बात नहीं हे, हाँ। टंगिया हा कुछ भी रहा, हाँ। हमला काटे के काम हे। करन, जा वो लकड़ी जल्दी काट देबे। चल रे दादा। Hello, hello. डरे रे भैया, एक आध गीत सुरताथन, चल। चल संगवारी हो, मैं हर गांव के स्कूल में मास्टर हवं, अउ आजकल ये लइका मन ला देखथंव, कोई लइका ह एक दिन आथे, कोई दू दिन आथे, कोई हफ्ता भर ले नइ आय। एक झन लइका त अइसे हे कि एक महीना होगे स्कूल नइ आथे, जबकि गवर्नमेंट डहार ले कोई कमी नइ हे। गवर्नमेंट डहार ले पहिने बर कपड़ा, खाए बर भात साग, पढ़े बर पट्टी किताब, हर चीज के पूर्ति गवर्नमेंट ह करत हे, लेकिन लइका मन काबर ढेरियाथे, पता नहीं। अच्छा, वो लइका तो बढ़िया सीधा साधा हे, बड़ा होशियार हे भाई, लेकिन वो स्कूल कैसे नहीं आथे? एक महीना हो गया। थोड़ा जाके ओकर घर डहन पता लगाना चाहिए। चलो। अरे, नमस्ते सर, नमस्ते। अरे, नमस्ते, नमस्ते। सर, आप मन कहाँ जात हो सर? अरे, मैं तुहरे घर डहन जात रहेंव मनहरा। हमर घर डहन जात रहे हो? हाँ जी। तो चलो तो फिर चल हमरे। कैसे बताथो सर आप मन मोर भाई ला स्कूल नहीं जाय कहिके? मोर भाई तो स्कूल रोजीना जाथे सर। अउ रोजीना घर से निकलत होही, वो अलग बात हे, लेकिन स्कूल में नहीं आथे ला मैं जानहूँ ना। अब तुमन तो जानत हो सर हमर घर के हाल ला, हमर स्थिति ला। हमर बहिनी हे, दोनों झन ला खवाथे पियाथे मस्त, कपड़ा लत्ता पहिनाथे, वो हमन ला स्कूल भेजथे मस्त तैयार करके। बात अतना हे, मोर स्कूल अलग हे, ओकर स्कूल अलग हे। अब ते स्कूल जाए बर निकलथे घर ले कहत हस। हाँ सर। अब वो स्कूल नहीं आए, मतलब ओला पढ़े में कोई इंटरेस्ट नहीं होही वो लइका ला, है ना? तो ओसन में ना कोई मतलब नहीं, ओकर नाम ला काट देथों मैं, है नहीं? नहीं सर, ओसन मत करू सर। ये बात तो मैं जानों नहीं सर, अभी बतात हो तब मैं समझत हूँ। अब मैं जाके पता करहूँ। फिर एक बात हे सर, आज तो शनिवार हे, कल संडे हे, मैं सोमवार के अपन भाई ला बिल्कुल लहूँ सर। ऐसे? हाँ सर, नाम भला मत काटू सर। चल ठीक हे, तोर विश्वास रखथों मैं मनहरा, है ना? हाँ, तो ठीक हे लइका सर। धर के आ जा, है ना भाई? हाँ, ठीक हे, मैं नहीं आबे तो फिर नाम कटे। नहीं सर, मत काटू, मैं सोमवार के बिल्कुल कोई भी हाल से अपन भाई ला लहूँ स्कूल सर। चल ठीक हे, ठीक हे। हे भगवान, देखत हो, आज मोर भाई ला कथे ओकर सर हा कि मनहरन, तोर छोटे भाई करन हा आज एक महीना होगे स्कूल नहीं जाय कहिके। पर मैं तो कहत हूँ मोर भाई जाथे कहिके, पर ये बेईमान हे, स्कूल नहीं जाके कहाँ जाथे, येला मोला जाके पता लगाना चाहिए। ये करन! यहू पारा देखथों, यहू पारा नहीं दिखे। यहू डाहन, तुहर डाहन गे का दीदी, वो तुहर पारा डाहन खेलत रिहिस का? देखे हो? नहीं देखे हो। अरे चल रे भैया, कति जाले सुरताबो तेकर ले एकाध किन काटथन। यहू डाहन हम कहीं करे हो। ये रंग का आए बात हे, दम, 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 उधर जाके देखन दे मोला। वाह। वाह रे बेईमान, वाह रे। तभे एकर सर मोला बोलत हे कि तोर भाई स्कूल नहीं जाय। ये तो काम में लगे मस्त बेचारा मगन हे, तो स्कूल कहाँ जाही? आज तोला रे कस कथस भैया, ते बस्तर ला धर भैया, मैं जल्दी तरिया ले नहा के आथंव भैया। नहीं करन, ते स्कूल मत जा भाई, मोला गारी दिस दीदी हा, ते काबर तरिया भेज देस कि करन। बता भैया, ए बस्तर ला धर के जा, अउ ते दीदी ला बताबे, तरिया नहाए बर गे कहिके, वो कहींच नइ कहय भैया। नहीं करन, चल भाई, चल जाबोन घर। चल भैया, मैं जल्दी आथंव भैया। करन, ए करन, सुन ना भाई। मैं जाहूं ते घर में दीदी ला का बताहूं, फेर मोला घर तो जाए बर पड़ही। दीदी, दीदी, दीदी। हाँ दीदी, मैं स्कूल ले आ गेंव दीदी, पाँव परत। अई त स्कूल ले आ गेस मनहरन? हाँ दीदी। अई मैं कहत हंव, कइसे अब्बड़ जान होगे दई, अतिक जाने नइ आथे कहिके बाहर कर देखे ल गे रहेंव। देखे ल गे रहे? हाँ गा। दीदी मैं आ गेंव, फेर करन नइ आए दीदी। करन नइ आए? हाँ। अई त काबर नइ आइस गा? अब ओकर बात ला काला बतावंव दीदी। अई? ओ ह तरिया ले नहा के आहूं कहिके, तरिया नहाए बर चल दिस दीदी। हे भगवान, वो तरिया नहाए ल गे गा? हाँ दीदी। मनहरन, मैं तोला कथंव भाई, ए बादर बादर करत हे, सुरुर सुरुर हवा चलत हे, अउ कथस कि दीदी, करन ह तरिया नहाए ल गे कथस गा, तैं काबर भेजे होबे गा? दीदी, मैं नइ भेजेंव दीदी, मैं अब्बड़ केहेंव दीदी, मत जा कहिके, फेर जिद करके चल दिस दीदी। एक काम कर दीदी, ये पुस्तक कॉपी रख दीदी, मैं ओला जल्दी से बला के लाहूं, काबर कि वाकई में ओकर संगवारी मन होही ना, अब्बड़ जान ले फेर नहात रही। मनहरन। हाँ दीदी। तैं दउड़त जा भाई, बला के लाबे गा। ठीक हे दीदी। ए करन! चल रे भैया, जल्दी मैं घर जात हंव। अरे ए करन! का भैया? रोक तो। मैं ये डाहन तोला चिल्लातेच हंव। हाँ भैया। अउ तैं सुनत नइ हस, मार उत्ता धुरा, उत्ता धुरा जातेच हस। ए सुनत हस करन? हाँ भैया। अरे मैं गे रहेंव गुंडरदेही। गुंडरदेही गे रहेस? हाँ। काबर भैया? उहाँ एक जरूरी काम से, त उहाँ ले आत रहेंव ना। हाँ। त मोला वो पोस्टमैन एक ठन चिट्ठी दे हे। चिट्ठी दे हे? हाँ। त का चिट्ठी हरे बड़े भैया? अरे वो चिट्ठी तोर भाई मनहरन के नाम से आए हे। मनहरन के नाम से? हाँ। का चिट्ठी बता भैया? ए सुनत हस करन, ये पुलिस विभाग से आए हे। हाँ भैया। एमे लिखाय हे, 8वीं बटालियन रायपुर, प्रति श्री मनहरन, पिता सुखराम, जाति गोंड़, अउ ग्राम तिलईरावार लिखाय हे। वाह दे भैया, सही बात हे कथे भैया। आज के सियान मन कथे भैया, एक दिन घुरवा के दिन जरूर बहुरथे कथे भैया। सही बात हे कथे। हाँ भैया, आज हम गरीब आदमी रहेन, ते आज बड़े आदमी बने के तरीका में जात हन बड़े भैया। चल भैया, मोर दीदी ला अगर मैं बताहूं ना भैया, ते सब खुश हो जाही भैया। करन यार, अतिक दिन ले तैं गरीबी के जिंदगी जियत रहे करन। हाँ भैया। दू वक्त के रोटी ला खाए के कारण तैं तड़फत रहे करन। हाँ भैया। आज भगवान तोर बड़े भाई ला नौकरी दिया। हाँ भैया। अब तुम्हार जिंदगी खुशी खुशी से चले। खुशी खुशी के दिन भैया। चल भैया, मोर दीदी ला बताहूं, वो जरूर खुश हो जाही भैया। ए, हम खुश हन, खुश हन, खुश हन, खुश हन, खुश हन, खुश हन। ए, करन! काय दीदी? मार का पालेस, मार एकदम नाचत कूदत आत हस गा। बताओ दीदी, तोला बताहूं ना, तो खुश हो जाबे दीदी। हाँ दीदी। अइसे का बात ला बताबे भाई, ते मैं तो खुश हो जाहूं। बताओ दीदी, ते हमला कहास नहीं दीदी, अच्छा पढ़हूं, अच्छा लिखहूं, अच्छा कहिके वो दीदी, डॉक्टर, मास्टर, इंस्पेक्टर बनहूं कहा दीदी। हाँ तुंहर किस्मत लहरात होही भाई, बिल्कुल डॉक्टर अउ मास्टर। तब बताओ दीदी, आज हमर बड़े भैया के किस्मत लहरात रिहिस, आज ए नौकरी के ऑर्डर आ गे। का दीदी? देख तो भाई, आज तुंहर मन के किस्मत लहरात रिहिस गा। हाँ दीदी। दीदी, भैया कहाँ हे दीदी? घर में बइठे हे गा। घर में बइठे? भैया! करन? हाँ। वाह। अरे, ते कतरा ले आगे सर, मैं तोला खोजे अरे, मैं ते डाहर ले आ गेंव यार। हाँ, डाहर मैं वो आती खोजे बर गे हंव, वो रास्ता में ले आत हंव। का होगे दीदी, का बात हे? काबर अब्बड़ खुश हो? हाँ दीदी। त यार, तैं नौकरी में लग गेस गा। दीदी, मैं नौकरी में लग गेंव? हाँ गा। वाह, वो 12वीं पढ़ाते रहेंव ना दीदी। आई? हाँ, त मैं ह ना, वो दोस्त मन सन ना, वो पुलिस विभाग में ना फारम भर दे रहेंव दीदी। ये ओकरे पुलिस के नौकरी का आर्डर हे दीदी। आई, मनहरा। हाँ दीदी। आई, तैं ह 12वीं पढ़ाते ते फारम डाले रहे गा? हाँ दीदी। आज ले मैं नइ जानों मनहरा। मोर दोस्त मन सन गे रहे दीदी, मैं बताए भी नहीं रहेंव, मोर भाई करण भी नहीं जानत हे। आई? हाँ, मोर दोस्त मन भर जानत हे बस। दीदी, काय, काय? तुमन तो अब्बड़ खुश हो दीदी, पर मैं ये नौकरी करे के मन मोर नहीं हे दीदी, मैं नौकरी करे बर नहीं जाऊँ दीदी। मनहरा। हाँ दीदी। तैं कइसे गोठियाथस मनहरा? आज ये नौकरी मैं नइ करों कथस दीदी, तैं काबर नौकरी नइ करस गा? दीदी, देख दीदी, ये नौकरी करे बर जाबे दीदी, त ओकर होके रबे तब तो नौकरी करबे दीदी, अपन हिसाब से तो नहीं कर सकत दीदी। एक बात हे दीदी, आज हम छोटे से परिवार हन दीदी, आज तीनों झन में आज एक दूसर ला छोड़ के, एक पल भर के ही छोड़ के नहीं गेंव दीदी। मैं तुमन ला छोड़ के नौकरी में कइसे जाहूँ? मैं नहीं जाऊँ दीदी, मैं नौकरी में नहीं जाऊँ। मनहरा, मनहरा, हाँ दीदी। मैं कथों भाई, कहीं चीज ला खोबे त कहीं चीज ला तैं पाबे मनहरा। अइसे मत करे कर भाई, ये नौकरी तोला करे ल पड़ही गा। अउ वो अइसे नौकरी हे गा, ये भारत माता के नौकरी हे गा। दीदी। काय गा? नहीं गा, ये नौकरी तोला करे लगही मनहरा। हे भगवान, देख तो, वाकई में आज मैं अपन चलावत हूँ, नहीं जाऊँ कहत हूँ, त मोर बहिनी अउ मोर भाई के मन दुखी हो जाही। मैं का करूँ? एकर से अच्छा मोला जाना चाहिए। दीदी, भाई करण। हाँ भैया। ठीक हे भाई, तुंहर मन हे। ठीक है दीदी, मैं बस स्टैंड ले छोड़ के आ जात हूँ दीदी। करण। हाँ भैया। देख भाई, वो सामान ला पैक तो कर दे हस ना? हाँ भैया। चल ठीक है भाई, बैग वैग ला धर भाई। चल भैया। लगे झनि काकरो नजर रे दुलारू भाई, तोला लगे झनि काकरो। हाँ भैया। दीदी, मैं जात हूँ दीदी, पाँव परत हूँ दीदी। भैया, तैं जात हस भैया, मैं कोन ला भैया कहूँ भैया? वाह करण, देख भाई, तोला कहत हूँ भाई, आज मैं तो तुमन ला छोड़ के जात हूँ करण। हाँ भैया। पर मैं तोला बार बार समझा के जात हूँ भाई। का बात हे भैया? एक झन बहिनी हे भाई, आज ओकर रक्षा रहे कर लेबे भाई। मोला कथस भैया। हाँ करण। आज मोर दीदी के गोड़ में कांटा नइ गड़न देंव बड़े भैया। हाँ करण। देख भाई। हाँ भैया। ठीक हे भाई, महूँ आज ये भारत माँ के रक्षा करे बर जात हूँ करण। जात हस भैया। हाँ करण, सुनत हस भाई? हाँ भैया। मैं छत्तीसगढ़िया। भारत माँ के रक्षा। चल भाई। भारत माँ के रक्षा। भैया, भैया। जल्दी आबे भैया। दीदी, ये दीदी। अइसे लगत हे दीदी, तैं घर में मात्र तइसे लगत हे दीदी। करण। हाँ दीदी। तैं कइसे गोठियाथस करण? ये घर में झन रहितेंव तइसे लगत हे कथस मोर भाई। घर में जतरी परिवार रहिबे, ओतरी बड़ सुघर। वो तो बहुत सही बात हे दीदी। दीदी, एक आध किल बासी होही ते दे दीदी, मैं काम में जाहूँ दीदी। करण। हाँ दीदी। तैं हमर गरीबी जानथस करण। हाँ दीदी। कथस के दीदी तैं मोला खाय ल दे कथस गा। घर में दार नइ हे, चाउर नइ हे, नून नइ हे, तेला तैं जानथस करण। वो तो बात सही बात हे दीदी। दीदी, काय गा? ओ कोई परोसी करा ले एक आध किल चाउर मांग के, तैं मोर बर बासी लाबे दीदी। करण। हाँ दीदी। अइसे कहाँ जात हस करण, तैं मोला बासी अमराय लाबे कथस गा? दीदी, काय गा? आज मैं यहाँ इंची के राजा घर के काम में जात हूँ दीदी। हाँ दीदी। आज तैं खाना नइ खास मोर भाई, तैं आज काम में मत जा मोर भाई। वाह दीदी, आज स्कूल अगर हम नइ जाबो दीदी, ते हम काम में नइ जाबो ते हम खाबो काला दीदी? दीदी, मैं जल्दी 12 बजे मोर बर तैं बासी लाबे दीदी। दीदी, मैं जात हूँ दीदी, जात हूँ दीदी, तैं जल्दी लाबे दीदी बा। ये मन, हाँ। सुनत हस? सुना। राजा हमर भाई बाहर गे हे ना। हाँ। वो आने वाला हे। हाँ। काबर वो मोर करा फोन लगाय रहिस। फोन लगाय रहिस हे। हाँ। तो ओकर आय के पहिली हमन ला सब ये काम बाँचे हे, ते मन ला पूरा कंप्लीट करना हे। पूरा साफ सफाई करे करना हे नहीं। हाँ। काबर घर के साफ सफाई बाँचे हे, फुलवारी में पानी डालना, यहू काम बाँचे हे। हाँ। त चल ये काम ला करथन, ते फुलवारी काम ला कर, मैं घर के काम ला करथों। हाँ। काबर राजा साहब के आय के पहिली होना चाहिए। ठीक हे। अउ नहीं फेर हमर बाजा बजा दिही। बाजा बजा दिही। हाँ। त चल त अपन अपन ड्यूटी में लग जाथन। चल जल्दी रहो। अरे वो सेक्रेटरी! ए, जय राजा साहब। जी राजा साहब, क्या कर रहे हो? मैं ड्यूटी करत हूँ सर। ड्यूटी करते हो? हाँ जी सर। क्या ड्यूटी कर रहे हो? बिल्कुल, ये फुलवारी में पानी डाले के काम कर डाल रहे थे ना? हाँ जी साहब। बहुत अच्छे। हाँ जी। और मुंशी जी कहाँ हैं? वो तरफ अपन ड्यूटी करत हे। ड्यूटी कर रहे हैं मुंशी जी। बहुत बढ़िया। ऐसे हमारे वफादार नौकर के होते हमें तो कोई चिंता नाम चीज नहीं। ठीक। अरे वाह मुंशी, ठीक है बेटा, हराम की चीज खा रहे हो, नींद भर सो। ऐसे तुम हमारे यहाँ ड्यूटी करोगे, हमारे राज का बहुत बड़े उत्थान कर सकते हो रे। ओ मुंशी, ओ मुंशी। कमीना हरामखोर। जी, जी। बस, जी, जी बोलते हो, चलो, चल, दबा दूंगा, मेरी याद रख। क्या हो रहा? सोने आए हो? नहीं, नहीं, ड्यूटी में था साहब। क्या ड्यूटी कर रहे हो? वो साफ सफाई करत रहे साहब। साफ सफाई कर रहे हो। कितना बार हो गया आवाज लगाते? नहीं, वो थोड़ा झूम आ गिस साहब। झूम आ गई। साले, तुम्हारा झूम में तो हमारे राज में पूरा हाल से बेहाल हो जाएगा। काम करना है, ढंग से करो। जी, जी। वरना यहीं दबा दूंगा, याद रखना बेटा। जी। और जी जी बोलते हो। क्यों रे सेक्रेटरी? जी राजा साहब। जी राजा साहब। वाह। साला हंसते हो जानवर जैसे। बेवकूफ कहीं का। है कोई इंतजाम? हवे ना सरकार। क्या इंतजाम है? इंतजाम सब अपन अपन घर में हवे। सोए हैं। साले, इंतजाम घर में रहने का चीज है। हम का जाने, इंतजाम कहा तो सब घर डाहन हवे कहत रहे। अच्छा, अरे कहने के मतलब, जब मैं आया हूँ, ना बैठने की चेयर की व्यवस्था और न कोई व्यवस्था। क्या लगाओ यहाँ चेयर। वो कर बर गुंडरदेही जाय ले लगिस। गुंडरदेही। काबर उहिचे के भट्ठी में मिलथे कथे बियर। बियर? अरे नालायक, मैं बियर नहीं बोल रहा हूँ। अच्छा, राजा। बैठने के लिए चेयर अर्थात कुर्सी। तब वैसे नहीं कहते। करो जल्दी पूर्ति। अच्छा सर, क्या लगा? ले बैठो साहब। ले! अबे सीधा रखो। कुछ भी रख देते हो कहीं से आकर के। ले। साफ करो नहीं रे। साफ कर मोने। तो यार, साला, हमारे राज में क्या कपड़ा नहीं है मारने के लिए? वो का हे साहब, जतना भी कपड़ा रहिस हे, ठीक। ते मन मइला गे हे, कहीं चुरो। अब चुरोना दे दिए हो। तो चिंदी मारो, साफ करो इसे। अब इसको दे, तोला नहीं आए। छोड़। ले बैठो साहब। ऐसे ठीक। अच्छा। और देखो, अजय राजा साहब। कभी भी हम आते हैं ना, अजय। तो जानते हो कि हमारे राज में कैसा व्यवहार करना है, कैसा व्यवस्था रखना है। तुम्हें तो मालूम था कि आज राजा आने वाला है, तो हर चीज को व्यवस्थित रूप से जमा करके रखना चाहिए। कहने के क्या बात है, ये तो मात्र करने की बात होता है। रख दिए ना? ठीक, ठीक। अरे दादा! राजा साहब। मैं अब पहुंचतेच हों अउ तुमन बैठो। मजा लेते हर। याद रखना वक्त पे ऐसे। रखो चेयर सीधा। ये लो सरकार। ये लो सरकार। बाड़ी खरे रे दादा, अइसे जाने रहते त मैं सेक्रेटरी काम कभू नहीं लगे रहते। खड़े रहो साले वहां चुप। हिलना डुलना नहीं, बात भी नहीं करना। क्या नाम है तुम्हारा? अरे नाम क्या है? त तैं हा गोठियाबे मत कहे। अरे जब मैं पूछ रहा हूँ तो बताना चाहिए। नाम क्या हो सरकार? नाम बताओ। लखपति। लखपति माने मेरा कान फाड़ दोगे, इतना तुम्हारा आवाज है रे। जय जय। अबे जानवर की औलाद, इतना धीरे से बोलो ताकि जो आवाज है ना, मेरे कान तक आना चाहिए। तू तो ऐसा फोड़ता है कि आकाश से पाताल कहीं उड़े जा रहे हो। जय सरकार। बताओ क्या नाम है? लखपति। क्या बोलते हो, क्या नहीं बोलते, मेरे कान तक आवाज में खाया है कि नहीं खाया? खाय हों, एक कुनुक बासी ल खाय हों। अरे ज्यादा ऊंचा भी मत बोलो, ज्यादा कम भी मत बोलो, ऐसे मीडियम में बोलो ताकि तुम्हें भी समझ आए और हमें भी समझ आए। अब बिल्कुल सरकार। नाम क्या है? लखपति। लखपति। ठीक, नाम देखो लखपति, बहुत बढ़िया। और पिताजी का नाम? करोड़पति। करोड़पति। तुम्हारा नाम लखपति। जी राजा साहब। पिताजी का नाम करोड़पति। और माताजी का नाम? दूरपति। दूरपति। और कहाँ रहते हो? नंदकट्ठी। नंदकट्ठी। और क्या खाते पीते हो? ओ दारू के भट्ठी। दारू के भट्ठी। साले, वही में तो तुम्हारा देह चुक गया रे। मोटही कहिके वो 16 ज्यादा जमात हों सरकार। पूरा सोही हो रहे हो। जीजी बोलते हो। जैसे। सीधा रहो। ये दे। और देखो बेटा, हमारे राज में सब अच्छे तो है ना? सब बने बने हे सरकार। नाचते हो कमीना। का करबे, मोला इसने झटका भी मारे। और याद रखना, जी राजा साहब। हमारे जितना इलाका है, कहीं से कोई शिकायत मिलेगा बेटा, वे तुम्हें सुनो। जी, जी। कि तुम्हारे सेक्रेटरी या मुंशी के माध्यम से जी। कोई प्रकार के हमें तंगाई करता है जी। या कमाए हुए किसी पब्लिक का राशि यदि नहीं देते होंगे, तुम्हारा क्या होगा जानते हो? जी साहब। क्या होगा? हम का जानबोन का होही। खाल के जगह भूसा भरूंगा बेटा, याद रखना। तहान कैसे कोटना बोर के खाहूं? तुम्हारे पूरा खड़री खींचूंगा और वहां भूसा भरूंगा। हाँ, ऐसा काम नहीं करना, हमेशा व्यवहार से काम करना। अजय राजा साहब। ताकि हमारे साथ साथ तुम्हारा भी नाम हो कि राजा का मुनीम है, राजा का सेक्रेटरी है। अजय साहब। ऐसे हमारे राज का उत्थान करो, उल्लास करो, ताकि हमारा राज आनंद में चले। अजय राजा साहब। ठीक। अजय। और सब अच्छे हैं ना? अजय सरकार। ठीक। तो देखो, अजय। और हमारे आज इलाके में बड़े ही धूमधाम होना चाहिए। जी। और अपना ड्यूटी, अच्छा रिकॉर्ड सब रख दिए हो? सब रेडी हे। ए मने रिकॉर्ड ला देखा दे सरकार ला। और देखो, कोई लापरवाही मिलेगा ना हिसाब किताब में, अजी। तुम दोनों को बोटी बोटी करूंगा, याद रखना। कैसे करे? कुटी कुटी करके ओला कढ़ाई में भूंज के खाओ। अबे! कुटी कुटी करने के बाद तुम्हारे जितने भी मांस निकलेगा ना, सबको कुत्ता को खिलाऊंगा बेटा। कुटी कुटी करके तोला खवाहूं कथे रे कुकुर। ते बने पेट के पूटत ले खा लेबे रे कुकुर। साला कहीं का। लाओ रिकॉर्ड। और देखो, अजी सरकार। कभी भी जब मैं हिसाब में बैठता हूँ ना, अजी। कोई प्रकार के शोरगुल या कोई आवाज मेरे कानों तक भनक नहीं पड़ना चाहिए। अब बिल्कुल सरकार। ड्यूटी पे लगो और हिसाब से ड्यूटी करना, ताकि मेरे हिसाब के होते तक कोई आवाज बिल्कुल नहीं आना चाहिए। लग जाओ ड्यूटी पे। अजी सरकार। ड्यूटी। ये बने चल। अइले देखे, मोर भाई करन ह कथे, मैं राजा के काम में जात हूँ दीदी, 12 बजही मोर बर खाना लाबे कइसे। मोर भाई ह भूख के मारे तड़पत होही भगवान, जात हूँ मोर भाई करन बर बासी अमरा के मेहा आ जात हूँ। देख तो दाई, रेंगत रेंगत में अति घना घोर जंगल में आ गेंव दाई। ये रास्ता में कोई आदमी नहीं रेंगे, कोई आदमी रेंगत रहतिस ते मैं पूछ लेतेंव कि इहाँ ले राजा के बंगला कतिक दूरी कहिके। हे भगवान, मोला डर असन घलक लगथे। अई, ये मन दू झन खड़े हे, ते मन कोन ए दई? आइए भैया। का ए दीदी? आई, तुमन दोनों झन खड़े हो ते कोन हो गा? हमन ला की पूछे हो? हाँ भैया। मैं राजा सरकार के सेक्रेटरी हूँ। या राजा सरकार के मुनीम ए वो। आई, सेक्रेटरी भैया। ओए। इही राजा के बंगला में मोर भाई करण ह काम करे ला आथे गा? हाँ, वो आथे। करण नाम के लड़का काम करे बर आथे। ओ, हाँ, मोर भाई हे गा। अइसन हाँ। इहाँ ले वो बहुत दूर गए हे। कम से कम वो 5 मीटर वो भाटा पारा डहार गे हे वो। आई, वो भाटा पारा डहार गे हे गा? हाँ। ओकर बर मैं खाना धर के लाने हंव भैया, मैं जात हूँ गा। सुना था, सुना। अरे वो मुंशी। अजय सर। काहे का हल्ला हो रहा है भाई? वो का है सरकार? कौन? हमर यहाँ लड़का काम करथे करण नाम के। अच्छा। ओकर बहिनी ह आए बासी अमराए बर। करण की बहन है? हाँ। त कते डाहन करण ह गे हे कहिके पूछा। माने करण के लिए खाना लेकर के आए हैं? अजय सरकार। अच्छा, तुम्हें बता दो, जी। करण जहाँ काम कर रहे हैं ना, अजय। उस जगह को बता दो। उस बेचारी जो उनके बहन है, उनके खाना को ले जा करके छोड़ देगी। उसमें हल्ला करने की क्या? जब मैं तुम्हें पहले भी बोला था, जब मैं हिसाब किताब में बैठता हूँ तो कोई प्रकार की आवाज नहीं आना था, लेकिन तुम्हें भी याद नहीं और न तुम्हें भी याद नहीं। खाली बकवास करते हो। बताने के बावजूद भी हर समय परेशान कर डालते हो। नहीं सरकार। Shut up! ये दे, बड़ा खर हे रे दादा। सुनत हस? काय मोर भाई? करन हा। हाँ? ये गुंडरदेही खार में गे हे। अउ इहाँ ले कम से कम गुंडरदेही 7 किलोमीटर पड़थे वो। आई? आय नहीं। अउ वो इतना घनघोर जंगल हे, बड़े बड़े जानवर हे, वइसन जगह में वो काम करे ल गे हे वो। भैया, हाँ। मैं ओती धुले रेंगत रेंगत आ गेंव गा, आय, 5-7 किलोमीटर ला थोड़ी डर्रा जाहूँ गा। हाँ। ये खाना ल मोर भाई तक पहुँचा बिगर मैं घर वापस नहीं होवंव गा। ते अब्बड़ जिद करथस दीदी। त कइसे करबे भैया? ते टूरी परानी हरस, वतका दूर कहाँ जाबे? एक तो टूरी टूरी कथस, यहाँ टूरा मन के जाए के हिम्मत नहीं हे। आय? अउ ते बासी ला लेगहूँ कहि कथस। ये काम कर। का काम गा? आय? ये बासी ला ते ह ना रख देबे, तहन मैं लेग जाहूँ। अरे ओ छेरी! जय सरकार। अभी तक तुम हल्ला कर रहे हो। वो का हे, करन ह एकदम घनघोर जंगल में गे हे, त टूरी परानी ते कहाँ जा सकबे वो अतिक दूर, अइसे कहि बतात रहे। अच्छा। माने करण के बहन वहाँ जाने की इच्छा जाहिर रखते हैं। जी सरकार। अरे बेवकूफ। जी। तुम्हारे पास इतना भी अकल नाम चीज नहीं रे जानवर। और न इनके पास देवे। जी, जी। आज तक राजघरान में काम करते करते बुढ़ा हो गए। जी, जी। एक लड़की को नहीं बहला सकते, एक लड़की को नहीं फुसला सकते। देखो उनको ऐसे बहलाना, जी। जहाँ उनका भाई काम कर रहे हैं करण, जी। उस लड़की को बोल दो, इतना माहिर जंगल है वहाँ, जी। बड़े बड़े जानवर है, रास्ता में एक अकेली लड़की जा नहीं सकती। लाओ खाना को हम ले जाते हैं और उस लड़की को ऐसे बहला करके फुसलाना, जी, ताकि वो हमारे राजघराने में काम करने के लिए मजबूर हो जाए, जी, जी। ताकि काम के बदौलत उनको पैसा भी मिल जाएगा और पैसा के बदौलत उनका परिवार भी अच्छा चलेगा। कौन नहीं मानेगा इस बात को? ए, सब ने सुनत हस दीदी। काय का? अब ते ओतिक धुरिया कहाँ जाबे? तेकर ले एक काम कर। का काम हे ये भैया? बासी ला ते हमन ला दे दे। हमन ये बासी ला करन करा पहुँचा देथन। अउ ते ह ना, ये राजा सरकार यहाँ काम कर ले, काबर बहुत काम हे। इहाँ ते काम करबे, ते कई काम ते मिलही, काम के बदला म तोला दाम मिलही, कहीं नहीं ते तोर दू वक्त के रोटी के काम दे दिही। सुनत हस? अउ इहाँ काम ज्यादा भारी नहीं हे, बस महल के पोछा लगाना हे, टंकी में पानी भरना हे, फुलवारी ला पानी देना हे, बस ये थोड़ा थोड़ा काम हे दीदी। अउ तोला यो बता देथों, वो लगे हे टुल्लू पंप, ओ हरा बटन ला चपकबे तहन पंप चालू हो जाही, लाल ला चपकबे तहन वो बंद हो जाही। बस अइसे थोड़ा थोड़ा काम हवे। अउ ये सब काम अगर खतम होगे ना, ते राजा सरकार ला जाके पूछ लेबे कि राजा सरकार, मैं का काम करंव कहि, अइसे तो पूछ लेबे ना। उठा मुड़ी उठा। देख तो भैया। मोर भाई भूख के मारे तड़पत होही मोर भैया। ए खाना ल मोर भाई तक तुमन जरूर पहुंचा दो। एकर बर ते फिकर झन कर नोनी, ये खाना ला हम बरोबर करन के पास पहुंचा देथन। ते जा, ते काम में लग जाबे। हाँ, चल मने मैं एला पहुंचा देथन। देख तो दीदी हो, ओती जा राजा साहब कर जहूं महतारी, कइसे ढंग के गोठियाहूं, कइसे ढंग के बताहूं। बड़े बड़े आदमी संग में जिंदगी में जीवन भर गोठियाय नहीं हों दाई, मोला गोठियाय बताय कइसे त मोला कपासी, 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 कपासी लगथे। पर का करबे महतारी, ये बीता भर पेट के सवाल हे दाई, नी गोठियाबे, नी बताबे, ते कइसे ढंग के जीवन ला चलाबे। जात हों राजा साहब ला पूछ लूं कि मोर लइक का काम हे राजा साहब, अइसे कहिके। पाँव परत हों राजा साहब। खुश रहो, आबाद रहो। तुम ही हो करण की बहन? हव राजा साहब। ठीक। मैं करण के बहिनी हूँ। बहुत बढ़िया। करण कब से आते हैं हमारे राज में काम करने? तुंहर बंगला म कमात हे 3 महीना हो गे राजा साहब। अच्छा, 3 माह हो गए। हव राजा साहब। और करण की कमाई हुई राशि हमारे सेक्रेटरी और मुंशी के माध्यम से उनको बराबर पैसा मिलता है ना? राजा साहब। हाँ। 15 दिन के 15 दिन बिल्कुल पेमेंट मिल जाथे राजा साहब। देखो, पूरा देता है ना? हाँ राजा साहब। सकुचाने की बात नहीं, यदि कहीं पेमेंट रोकते हैं या देने में कोई प्रकार की लापरवाही करते हैं, हमें बताओ, ताकि हम दिलाने में पूरा भरपाई कराने में हमारा कामयाब होगा। हम इस राजमहल का एक राजा है। नहीं राजा साहब। हाँ। 15 दिन के 15 दिन बिल्कुल पेमेंट ला के देथे राजा साहब। ठीक, पूरा मिलता है ना? हाँ राजा साहब। अच्छा, करण कौन है तुम्हारे? राजा साहब। हाँ। करण ह मोर भाई हे राजा साहब। अच्छा, करण तुम्हारे भाई है? हाँ राजा साहब। और कितने परिवार हो? राजा साहब। हाँ। हमन तीन परिवार होथन राजा साहब। कौन कौन है? दू झन मोर भाई हे राजा साहब, एक अकेली ओकर बहिनी मैं हरों राजा साहब। अच्छा, दो तुम्हारे भाई हैं। हाँ राजा साहब। एक अकेली तुम हो। हाँ राजा। मने इस परिवार में तीन हो। हाँ राजा साहब। लगता है कि बेचारी की माँ बाप है कि नहीं? और माँ बाप? राजा साहब। हाँ। बचपन के माँ के ममता। अच्छा। ना बाप के दुलार हमन नहीं जानन राजा साहब। ठीक, वाकई में छोटे छोटे बच्चे रहने के बाद जिस घर में माता पिता छोड़ करके चले जाते हैं दुनिया से, उस छोटे छोटे बाल बच्चेदार को कितना परेशानी झेलना होता है, उस परिवार के सदस्य ही जानते हैं। वाकई में इस बेचारी को ना जाने दोनों भाई की परवरिश करने में, उनके जिंदगी को संवारने में, पढ़ाई लिखाई में कितना खर्च कहां से पूरा करते होंगे, ये भी बड़ा सोचने की बात है। और तुम्हारे नाम क्या है रे? राजा साहब। हाँ। मोर तो दुखिया नाम हे राजा साहब। क्या बोली? दुखिया नाम हे राजा साहब। ओ, जैसा इनका परिवार की कहानी है दुखी, ठीक उसी उपरांत इसका नाम है दुखिया। हर क्षेत्र में देखो, इनकी जिंदगी में पूरा दुखी ही दुखी है। ओ दुखिया। काय राजा साहब? हम तुम्हारे इस भरी जिंदगी की कहानी को सुनते हैं ना, हमें भी बहुत दर्द होते हैं दुखिया। हम तुम्हारे इस जिंदगी को अच्छे ढंग से एक संवारने की इरादा रखते हैं दुखिया। राजा साहब। हाँ। अइसे कोन से बात ल बतात हो राजा साहब? दुखिया, देखो, हम तो तुम्हें एक राज में काम के बदौलत बुलाए थे, लेकिन राज में हमारा काम तो बहुत सारा है, लेकिन तुम्हारे लायक यहाँ कोई काम नहीं है दुखिया। मात्र एक काम है, जो हमारे तिजोरी की चाबी संभालना। ये हमारे तिजोरी की संभालने लायक हमारे पटरानी भी नहीं है। हमारे राज में एक अकेला हर कार्य को देखना होता है दुखिया। हमारे इस सिंहासन में सज के रहो और ये हमारे तिजोरी की चाबी संभालो, ताकि हमारे राज आनंद और कुशल के साथ में चल पड़े दुखिया। ये हमारे तिजोरी की चाबी ले लो। खुशी तो है ना? बोलो। राजा साहब। हाँ। तुमन अइसे मत बोलो राजा साहब। दुखिया, तुम इतने कहानी बताते तो हमें बड़ा दर्द हुआ, और ऐसे बात को नहीं मानते। इस बात में तो तुम्हें खुशी होना चाहिए दुखिया, ताकि एक रानी पे पटरानी के रूप में सज के रहोगे, कितना सुंदर आनंद लगेगी दुखिया। सोच लो। राजा साहब। हाँ। तुमन अइसे मत गोठियाव राजा साहब। ओ दुखिया, ऐसे बोलने की जरूरत नहीं है। आज हमारे जितने इलाके हैं, राजा यदि किसी को भी कुछ बोलते तो हमेशा हाँ में जवाब देते हैं, और एक छोटे छोकरी हमें समझाते हो। राजा साहब। हाँ। मैं तोर से 10 उंगरी के बिनती करथों राजा साहब। अच्छा। अइसे मत गोठियाव राजा साहब। ओ दुखिया, हमें बिनती करने आए हो? तुम जैसे जैसे हमारे राज्य में विनती करने आने वाले तो हमारे जूते के नीचे कइयों आए, कइयों चला गया। दुखिया, याद रखो, हम जो कहें वही करो, वरना कहीं तेरा प्राण भी छीन लूंगा यहाँ से। याद रखना। अइसे मत गोठियाव राजा साहब, मैं तोर पाँव परत हों राजा। और क्या? और क्या? और क्या? पैर पड़ते हो? मुखी चाकरी और बात में पे लवली। अच्छा। हीरा सही तोर काया दिखत हे, अंदर फाकी। और अच्छे ढंग से विचार कर लो और तत्काल हमें किया। राजा साहब। हाँ। अइसे मत कहो राजा साहब, मैं तोर पाँव परत हों राजा साहब। अरे क्या? पैर पड़ने से क्या मैं तुम्हें छुटकारा दे दूंगा? तेरे जैसे जैसे तो मेरे यहाँ कइयों छोकरे और कइयों का चला किसी पर नारी पैर पड़ने का छोकरी से छोकरी हमें समझाते हो। रावण के 10 शीश कटे, पर नारी के। ओ दुखिया, याद रख, हमें रावण का उपदेश नहीं देना। वो तो अपने लंका का रावण था, लेकिन हम तो अपने राज का एक राजा। अरे हार जरे तोर बन कस लकड़ी अउ छूट जरे बर घासा। अच्छा। अरे अउ धुआं म तोर काया जलही पापी, अउ धुआं उड़ही ने आगासा। हाँ, हमें उपदेश मत दो, अभी भी वक्त है, संभल जाओ, एक बार सोच के हाँ भर दो, तुम्हारा पूरा जिंदगी का माफ, यही छुटकारा मिल जाएगा। बोलो, क्या चाहते हो? राजा साहब। हाँ। ये तोर महल अटारी। सब तुम्हारा होगा। तोर धन अउ दोगानी। हाँ। ये तोर तिजोरी के चाबी। ठीक। तोर महल अटारी, तोर धन अउ दोगानी। हाँ। तोर तिजोरी के चाबी मोर कुछ काम के। और क्या? ठीक। आज तक हमारे इस राज की चाबी हमने कहीं जीवन में जमीन पे नहीं रखा, और एक छोटे से छोकरी, दो कौड़ी के बदौलत काम करने वाले, हमारी इस राज की चाबी को ठुकराते हो? कोई बात नहीं, याद रखना जोरा, और तुम्हें इस राज में आज न तेरा प्राण, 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 जोरा याद रखना। अरे तुलसी जागे बोलो, हाँ कहो। तुलसी में नहीं है दोष। अच्छा। अरे महिमा घटे समुद्रा में, चाहे लंका म हवय। ओ जोरा, उस तुलसी की नाम मत लो। तुलसी तुलसी मत कहो, तुलसी बन की घास। तुलसी तुलसी मत कहो, तुलसी बन की घास। हो गई कृपा राम की, बन गए तुलसीदास। छोकरी, हमें समझाते हो? बोलो, हाँ कहो। जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी। क्रोध अग्नि से तेज है। अच्छा। कलंक काजल से कारी। कहो, क्या चाहते हो अभी तुम्हें? आ जाओ मेरे कब्जे, आ जाओ कब्जे में, आ जाओ तुम्हें, और याद रख ले। कहो, क्या चाहते हो? हे भगवान। भगवान बुला रहे हो। हे भगवान, तोर लीला अपरंपार हे प्रभु। दुख के हरने वाले, कष्ट को मिटाने वाले दीन दयालु। ठीक। हे मुरलीधर कृष्ण भगवान, हे नट अच्छा। हे नट नगर, हे घनश्याम, हे दीन दयालु। आज मोर रक्षा कर ले प्रभु कृष्ण भगवान। आज ये अचरा फैला के मैं भीख मांगत हों स्वामी मोला। भीख मांगने आ गए। जो भीख मांगना है हमें मांगो, क्यों कन्हैया को मांगते हो? एक हमें मांगो। मोरे पतरा को भगवान, आज मोर लाज ला बचा दे प्रभु। मैं तोर दस उंगरी के बिनती करथों भगवान। कोई सुनने वाला नहीं है यहाँ। जितना चिल्लाना है, हमें चिल्लाओ। आज अचरा फैला के भीख मांगत हों प्रभु मोला। याद करना है हमें मांगो, जो लेना है हमसे कहो दुखिया, और याद रख ले। संभल जा भीमे। याद कर, अभी भी वक्त है और संभल जा। एक छोकरी। ये भी तड़पोगे। याद रखना, कहीं हमने धोखा खा गया, कोई बात नहीं। आज होता है, ठीक, जरूर हमने कहीं चूका। ओ सेक्रेटरी, क्या जी सरकार बोल रहे हो? कुछ मालूम है तुझे? क्या मालूम है? अब पूछो तब बताओ सरकार। अरे, तुम्हें याद रखना चाहिए। अच्छा। क्यों मुंशी, तुम्हें कुछ यादगार है? नहीं सरकार। क्या नहीं? क्या करते हो? ऐसे राजघराने का ड्यूटी करते हो और मुंशी कहलाते हो? तुम्हें याद नहीं है क्या ड्यूटी कर, क्या ड्यूटी, क्या ड्यूटी? आज के हो सरकार, आज तो सोमवार है राजा साहब। साला, मैं तुम्हें दिन पूछ रहा हूँ। इधर आओ। जय राजा सरकार। नहीं मालूम कि प्रतिवर्ष संसार क्या मनाते हैं आज के दिन? आज हमारे राज उत्सव का दिन है। जय सरकार। आज हमारे राज में नाचने वाले, गाने वाले और जितने हमारा इलाका है, सभी जगह जा करके मुनियादी कर दो। सब आम जनता हमारे राज में राज उत्सव देखने जरूर आए। और साथ में नाचने वाले, गाने वाले, जितना भी अफसर आए हैं, सबको जाकर के आमंत्रण तुरंत। सरकार। जी। राज्य उत्सव, ये तो खुशी के बात है। खुशी की बात है, यही को तो कहते हैं अति आनंद परम अनुरागा, अति आनंद परम अनुरागा, चरण सरोज पखारहिं लागा। सरकार, तो ये राज्य उत्सव में कुछ कुछ हो जाना चाहिए। कहने का क्या बात है, ये तो मात्र करने की बात है ना। लाओ, क्या है? वो थोड़ा थोड़ा वो बसंती जमातेन का कहत। लाओ, देखते हैं। जय सरकार, ला है व्यवस्था? ठीक। ये बने, ये ला खोले खोले। अरे राज्य उत्सव है, एक से एक खाबो, एक से एक का शोले का बसंती सब ला जमाबो। यही तो आनंद का दिन है ना। जय सरकार। अउ ये पानी के बोतल है मुनीम, एकदम थोड़ा थोड़ा बना। देखो, एक साथ नहीं, धीरे धीरे आराम से। जय राजा साहब। अभी 2-4 दिन आराम से लेना। बस थोड़ा थोड़ा है। लो राजा साहब। बहुत अच्छे। और मुंशी जी, तुम्हारे लिए भी है नहीं? जी, जी, है ना। है ना? है ना। तुम जमाओ उससे। जी, जी। ये तो भारी बात बोले रे दादा। ठीक है। बहुत अच्छे। कहाँ से लाए थे रे? कहाँ से लाए थे? ये महाराष्ट्र वाले माल। महाराष्ट्र का है। और है नहीं? और है ना? है ना सर? हाँ, ठीक, ठीक। देखो, जब जब जरूरत पड़ेगा ना, धीरे धीरे लेते रहेंगे। बिल्कुल सरकार। फिर उसके बाद राज में नाच गान उत्सव जो देखना है, सब देखते चलेंगे। ठीक, लगाओ और बुलाओ नाचने वाले को। राजा सरकार, वाह, वइसे तो मौलत हे। क्या आता है? मोला तो गाय बर आथे राजा सरकार। बे, पीने के बाद तुम्हें भी गाना आता है? जय सरकार। कभी और तो नहीं गाया था रे? वो पीथों तभे तो मैं जीथों सरकार। इसी को बोलते हैं ना। जय सरकार। मुझे पीने का शौक नहीं। जय। पीता हूँ गम भुलाने को। भुलाने को। ठीक। चलो, कौन से गाना तुम्हें भी आता है? कुछ नहीं आता, मात्र खाना पीना जानते हो। चलो, सेक्रेटरी के साथ तुम भी नाचो बे। तब गाना पहले सुनाथों। चलो, सुनाओ। सरकार। आधा तो ये ठीक। आधा हम। ओ, आधा तुम्हारा, आधा हमारा। बहुत बढ़िया। आधा तोर। हाँ, हाँ। और आधा हमोर। हाँ। मेरी चरती कुकरी मर गे। ओ, ठीक। माँ से हमो। हाँ, हाँ। पोटा तो। साले, तुम मांस खाओगे, हमें पोटा खिलाओगे? ऐसे में हमारे राज को क्या बचाओगे? इधर आओ बे। त हमला, तुमन हंसो, हमला जइसने आथे तइसने गाथन। साला, तुमको गाना आता है तो गाओ, अच्छे से। नहीं तो अप्सरा को सब बुलाओ। मैं एक आध कनुक आथे सरकार। तो गाओ, चलो, अभी गाओ। मैं जी। ठीक। मैं अगले साल ना सरकार। ओ। श्रीदेवी से डांस। अबे! श्रीदेवी से हमारे सामने तो पहले डांस करो। अच्छा सरकार। ठीक। अब बिल्कुल। चलो, मैं बहुत अच्छे, बहुत अच्छे। लेकिन साथ में ना दो चार और बुलाओ तो फिर और मजा आएगा, ऐसे ताकि हमारे राज का आनंद और कहीं आगे बढ़े। बुलाओ जल्दी, देखते हैं। ये बने। हाँ। अरे वो जोरा बाई हे ना, ओकर यहाँ एक से एक डांसर हे कथे। हाँ, अरे जोरा बाई यहाँ ना, ये मन ला सब ला ते बला के ला। बोला ती बुला। या। यार, राशि ते हर ते नहीं अरे फोन कर दो ना। अच्छा। फोन लगा दो। एक काम करता हूँ, मैं फोन लगा देता हूँ। ए जोरा बाई, आज हमर यहाँ राज्य के उत्सव हे, त जतना भी तोर नाचने वाले गाने वाला हे, वो सब ला ते साथ लेके जल्दी से जल्दी आ। काबर ये राजा सरकार के आदेश हे। ये आगे राजा सरकार। ठीक, बहुत बढ़िया। अरे, एक को बुलाए, तीन पहुंच गए। का हे? ए तीनों, तीनों मन राजा सरकार। ठीक। ये हाई क्वालिटी हे। अच्छा। ये मध्य क्वालिटी हे। अरे वाह। अउ ये लोकल क्वालिटी हे। ओ जोरा, देखो हमारे राज में आने में कोई कष्ट तो नहीं हुआ ना? ठीक, माने खुशी से आ गए। ओ जोरा, आज हमारे राज उत्सव का दिन है, ऐसे कोई गीत की लहर छेड़ो, ऐसे कोई गीत की तान छेड़ो, ताकि आज हमारे राज में पूरा गुंजायमान हो जाए। यही हमारे आज चाहत है जोरा। ठीक है राजा साहब। ठीक, वही काम करो। और क्या दोनों बहनें भी नाचते हैं? हाँ राजा साहब। अरे वाह, तहलका माचेगा फिर ये तो। जय सरकार। क्यों मंत्री जी? और देखो, ये तो संभालो सब। जी, जी। अरे जोरा बाई सुनो, सब अपने यहाँ के हैं। आओ। अजी पेड़ों से पत्ते गिरते हैं मगर उठाता है सिर्फ कोई कोई। अच्छा। होते हैं। अजी पेड़ों से पत्ते गिरते हैं मगर उठाता है सिर्फ कोई कोई। और अजी प्यार सभी करते हैं मगर निभाता है कोई कोई। अरे नहाना है तो नहा लो इस कमर भर पानी में। पानी में। अरे नहाना है तो नहा लो इसके कमर भर पानी में। और मजा लेना है तो ले लो पारो इस भरी तुम्हारी जवानी में। अरे ओकरे सेती कथंव मुंशी। का कथस? अजी अत्तर के शीशी को पत्थर से फोड़ूं। अरे वाह। अजी अत्तर के शीशी को पत्थर से फोड़ूं। फोड़ूं? फोड़ो। और तेरे जैसे मुंशी को मैं चूम या। अरे लाल मिर्चा, हरा मिर्चा, मिर्चा बड़ा अमसूर है। अच्छा। लाल मिर्चा, हरा मिर्चा, मिर्चा बड़ा अमचूर है। ऐसे का? दुनिया तो भोले भाले है पारो, मगर ये सेक्रेटरी बड़ा चतुर है। जी, जी। ले सुना। एक आध शेर तुम भी तो मारो। ए, सुनत हस? अरे फूलों से नहीं, कांटों से पूछिए। अच्छा। थोड़ा थोड़ा आते हैं। अरे फूलों से नहीं, कांटों से पूछिए। ऐसे का मोनी? सुनत हस वो? ऐ सुना ना गा। अरे मेरी आंख से नहीं, एक बार मेरे दिल से पूछिए। अच्छा। अरे ओकरे सेती कथंव मोनी। का कथस? अजी दिल है मंदिर, तुम हो उसकी मूरत। ऐसे का? अजी दिल है मंदिर, तुम हो उसकी मूरत। माँ कसम मुनीम, ते बहुत हस खूबसूरत। हाँ। सुनाओ, सुनाओ। देबे मोरे राजा, दूरो जवान, जेमा डरे पीरो पान, जेमा लइकी जवान। पान खाई लेबे मोरे राजा, दूरो जवान, जेमा डरे पीरो पान, जेमा लइकी जवान, पान खाई लेबे। बहुत अच्छे, बहुत अच्छे। बहुत बढ़िया। आई आई ला मुंशी बैठे ला कुर्सी गा। आई मोला पैसा दे दे राजा, चूरी के पूर्ति गा। आई आई ला मुंशी बैठे ला कुर्सी गा। आई मोला पैसा दे दे राजा, चूरी के पूर्ति गा। ए चूरी के पूर्ति मोरे राजा, दूरो जवान, जेमा डारे पीरो पान, जेमा लइकी जवान, पान खाई लेबे। पान खाई लेबे मोरे राजा, दूरो जवान, जेमा डारे पीरो पान, जेमा लइकी जवान, पान खाई लेबे। ऐ सेंदूर मंगाई लाने हस बंधन गा। ऐ भोंगा चंद हावस राजा, फोकटे चंदन गा। ऐ सेंदूर मंगाई लाने हस बंधन गा। ऐ भोंगा चंद हावस राजा, फोकटे चंदन गा। ए फोकट चंदन मोरे राजा, दूरो जवान, जेमा डारे पीरो पान, जेमा लइकी जवान, पान खाई लेबे। पान खाई लेबे मोरे राजा, दूरो जवान, जेमा डारे पीरो पान, जेमा लइकी जवान, पान खाई लेबे। पान खाई लेबे मोरे राजा, दूरो जवान, जेमा डारे पीरो पान, जेमा लइकी जवान, पान खाई लेबे। पान खाई लेबे मोरे राजा, दूरो जवान, जेमा डारे पीरो पान, जेमा लइकी जवान, पान खाई लेबे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया मुंशी जी। अच्छा सर। ये सबको इनाम दो। अच्छा। और खुश करके भेजो। अब बिल्कुल राजा सर। किसी प्रकार की कमी नहीं होना चाहिए व्यवस्था में। राजा सरकार। हाँ। साल भर में हमर राज्य उत्सव एक बार आथे राजा सर। ठीक। ऐ, ते ये में ते एक ठन गाना होइसे। ऐसे? फेर मोर अउ सुने के और इच्छा है। अरे, एक कौन कहे तुम पाँच नहीं 50 भी गाओ, मुझे तो आनंद मिलेगा। ऐसे? हाँ, ठीक। ये पारो। कैसे हो? मैं तोला कहत हों वो बिजली। काय कहत हस? ये का ठन अउ सुना देते का? ऐसे का? आहो। इश्क और प्यार का, ओ, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। इश्क और प्यार का, ओ, इश्क और प्यार का मजा लीजिए, राजा सरकार, बहुत मजा आ गया सरकार। अबे तो हो तो गए रे, और कितना हो गया? सरकार जी। और देखो, जो इनाम देना है ना, अजी सरकार। सबको खुश करके भेजो। अजी। जरूरत पड़ेगा और बुला लेंगे, इसमें क्या बात है? बिल्कुल। ठीक? अजी, ये सर, ये पारो, ये इनाम में हीरा मोती सोना चांदी सब दे हे। त ये काम करो, एला तुमन तीनों झन बरोबर बरोबर बांट लो। या, अउ देथों ना। ए दे तोर, काबर ते बड़की आस। अउ ए ह तोर, ते ह मंझली आस। अउ ते ह ना, बड़ा खूबसूरत लगथस रे, मोर टुनटुन। तेकर सेती ये दे तोला जादा देथों। ए सेक्रेटरी। जी सरकार। और ये तिजोरी का चाबी भी ले लो। जी। और जो जरूरत होगा ना, जी। और भी सब निछावर कर दो हमें। क्या मजा रे। ये पारो, ये दे, ये खाना के पूरा चाबी डाल ले। अरे बेवकूफ! जी सरकार। अरे चाबी को क्यों देते हो? तीन दिन के तमे दादा। अबे हम लोग क्या यही आलू छीलेंगे? अरे जो देना है निकाल के दो। ऐसे नहीं कहते सरकार। अरे पूरा चाबी को दोगे तो हम लोग कहाँ रहेंगे? अजी सरकार। ये भर दे चाबी लो। अई? काबर दे होता का? अब वो का हे, चाबी सो दे ते राजा के प्राण ह निकाल दे। काबर? वो तो दुनिया के लूट खसोट के खाने वाला राजा सरकार हे। त कहाँ तोला खजाना के चाबी सौंपी वो? ये धर जी सुट्टो। ये दे देता है। ओके, देवा गे राजा सरकार। बिल्कुल, जहाँ से लाए हो ना, अजी। वहाँ तक के जा करके छोड़ दो। अजी। कोई प्रकार की उन्हें तकलीफ नहीं होना चाहिए। अजी। देखो जरा, जरूरत पड़ेगा वक्त में और फोन लगा के जरूर पहुंचना, याद रखना हमारा। ठीक, ओके। ए, कैसे जाहू? भाई जाबो नहीं का? या, भगवान कसम, मैं तोला रही का कहत रहे हूँ। काबर? मैं एके झन हूँ ना, ते हमर घर खटिया हवे त कथरी नहीं हे। ऐसा लगता है भगवान कसम वो कथे नहीं हो। अमिताभ बच्चन, जिसका भी बीवी मोटी उसका भी क्या काम है। अरे जिसका बीवी मोटी उसका भी बड़ा नाम है। अरे पलंग पे जठा दो, पलंग पे जठा दो, गादे का क्या काम है मेरे अंगने में। ऐसा गात रहा भगवान कसम, तेला देख ते मजा आ जातिस। रबे वो? नी रहन गा, जाबो। नी रहस? अब ज्यादा जिद नहीं करो रे भाई, काबर मैं तोर शरीर देख के थोड़ा से ये होत, कोन जनी यात्री कर खाबे ते, यहाँ खाबे ते। तो ये काम करो, चलो तुमन ला मैं छोड़ के आथों। है नहीं, मैं पुराना गाड़ी राजदूत हे मोर करा। अउ बने ढंग से धरहू, काबर मोर राजदूत आजकल अब्बड़ पेट्रोल पियाथे। त मोर कनिहा ल पोटारो। कनिहा ल पोटारबे तहन धीर लगा चलही। देख ना, हुरा चुरा अभी ले ब्रेक ला तिही चपकत हस। बने पोटार। हाँ, ऐसे धर रहा। रेलगाड़ी छुक छुक, रेलगाड़ी, रेलगाड़ी छुक छुक, रेलगाड़ी, हाँ, रेलगाड़ी छुक छुक, रेलगाड़ी, रेलगाड़ी छुक छुक, रेलगाड़ी। छूटे रे संगी हो, बोले वो, छूटे रे संगी, दूर में मत गो, गो, गो। रेलगाड़ी छुक छुक, रेलगाड़ी, रेलगाड़ी छुक छुक, रेलगाड़ी, हाँ, रेलगाड़ी छुक छुक, रेलगाड़ी, रेलगाड़ी छुक छुक, रेलगाड़ी। अरे, कैसे चलात हस ना? उघा धुरा ब्रेक ला मारत हस। मैं तुम हमार बहिनी के मार सुना के दई। अरे, का कहे वो? दांतो बांध के मुड़ी कान नहीं फूटिस। मैं तोला ओकरा सेती कह रहा हूँ, बने कनिहा ल पोटारबे वो, तब नी फटकाबे कहे रहेंव। ते छोड़े तेकरे सेती फटका गे ते। ये जोरा भाई। सुना, एक काम करो, ले तुमन अब इही करा ले जाओ। हाँ, ले जात हन। अउ जरूरत पड़ही ते मैं फोन लगाहूँ ना। हाँ, नहीं, फोन लगा दे। ते तुमन बराबर आए के प्रयास करिहा, है नहीं? आ ले जाओ ते। ते लग गे का वो? भगवान कसम तोला छोड़े नहीं भाई। आय बाय झन जाबे वो मोर मोटी। तोर बर पकाए रहूं दू चार ठन पराठा रोटी। ए सरकार। हाँ। ये पहुंचा के मैं आ गया हूँ राजा सरकार। बहुत बढ़िया, उनके जगह में छोड़े ना? हाँ जी। हाँ, देखो कोई तकलीफ तो नहीं हो? बिल्कुल नहीं हो सर। देखो बेटा, अब ऐसे ड्यूटी करो। हाँ जी। और हमारे राज्य में जो कार्य बचे हैं ना, हाँ जी। उस कार्य को आगे की दिशा देते चलो। जी। और तरीका से अपना राज का ड्यूटी से काम में लग जाओ। हाँ, बिल्कुल राजा। वही काम करो। चलो सरकार, ये मन है, चलो अपन अपन ड्यूटी में लग जाते हैं राजा। देख तो दाई हो, ये राजा साहब मोला दुनिया में मुंह देखाए काबिल नहीं राखही दाई। ये गली में रेंगहूं ते दुनिया के मन मोला ताना मारही, ये गली में रेंगहूं ते दुनिया के मन मोला ताना मारही महतारी। ये राजा आज मोला दुनिया में मुंह देखाए काबिल नहीं राखही दाई। का दुनिया में जी के रहूं दाई, ये जहर ल पी के मैं एकर आत्महत्या कर लेथंव महतारी। दीदी, तोला का होगे दीदी? दीदी, ते बता दीदी, तोला का होगे दीदी? भाई करण। हाँ दीदी। भाई करण। बता दीदी। मैं का दुख ला बताऊं भाई? वाह दीदी। दीदी, तोर भाई के राज ले चिंता मत कर दीदी। ये राजा साहब मोला दुनिया में मुंह देखाए काबिल नहीं लगे। वाह दीदी। आज मैं जहर पी ले हंव भाई। दीदी। भैया। मरना भला विदेशी में और जात सगा न को। पग पंछी भोजन करे, तन भंडार। वाह माँ, आज ते मोला कोन से परीक्षा देखात हस माँ? वाह भगवान, आज अइसे जगह प्राण ला त्यागे दीदी, ते आज मोर जग गोड़ाए बर कुछ नहीं हे दीदी। मौत अमरता की सीढ़ी है, निडर जो चले रास्ता। रोना धोना छोड़ दे साथी, अपना पराया। वाह भैया, आज तैं मोला का कहे रेहेस भैया, तैं मोर दीदी के रक्षा कर लेबे कहे रेहेस भैया, मैं नहीं कर सकेंव भैया। लकड़ी जल जल कोयला भय, कोयला जले भय राम। मैं पापी ऐसे जलूं, कोयला बने न। वाह, वाह। आज अइसे जगह प्राण ला त्यागे दीदी, ते आज मोर जग ओढ़ाए बर नानचुक कफन नहीं हे दीदी। वाह भगवान, आज मैं बचपना के राजा घर के काम में जात रहेंव माँ, मैं राजा साहब कर जाहूँ, ते मोर दीदी गोड़ाए बर मोला जरूर दिही माँ। वाह भैया, वाह दीदी, मोला छोड़ के चल दीदी। राजा साहब, ये राजा साहब। अरे कौन है रे? काहे को इतना बिलख रहे हो? क्या बात है? राजा साहब। अरे बोलो ना, क्या चाहते हो? करण हूँ राजा साहब। अच्छा, करण हो? कहो करण, कैसे आना हुआ रे? राजा साहब। हाँ। मैं का दुख ला बताओं राजा साहब? अरे जो है वो बताओ ना बे, क्या चाहते हो? ए दुनिया से मोर दीदी चल बसिस राजा साहब। करण, क्या तुम्हारा बहन इस दुनिया से चल बसे? क्या तुम मुझे उसका खबर देने आए हो? राजा साहब, आज मोर दीदी गोड़ाए बर मोर जग नानचुक कफन नहीं हे राजा साहब। अच्छा, तुम्हारे बहन के नाम से कफन मांगने आए हो? हाय राजा साहब। करण, इस राजघराने से तुम अपने जिंदगी संवारने की मांग से मांगो तो तुम्हें आधा राज का हिस्सा भी दे दूंगा करण। राजा साहब, लेकिन करण, कुछ नहीं चाहिए राजा साहब। तुम कहीं अपने बहन के नाम से मांगोगे, तुम्हें तो कफन बहुत दूर की बात है, एक छोटे से धागा का टुकड़ा भी नहीं, टुकड़ा भी नहीं, टुकड़ा भी नहीं मिलेगा। करण, याद रखना, चले जाओ यहाँ से। मत सताओ किसी गरीब को, नहीं तो गरीब रो देगा। कफन, कफन, कफन। सुनेगा फरियाद खुदा, जड़ से तो जड़ से। ले जाओ यहाँ से। राजा साहब। बोलो जल्दी, क्या चाहते हो? मोला 10 सिंगरी के बिनती राजा साहब। मोर दीदी गोड़ाए बर दे दे। ए, करण! तुम्हारे बहन के नाम से कुछ नहीं मिलेगा, तुम यहाँ से चले जाओ। राजगढ़ी, ओ मुंशी जी, कहाँ मर गए बे? अरे हरामखोर कुत्ता कमीना, कहाँ गए थे तुम लोग? वो मन पैरी डांटे मर गए थे। अजय सरकार। तुम कहाँ गए थे? वो थोड़ा काम से। क्या बोल रहे हो? करण कहाँ से अंदर आया? करण कहाँ से अंदर आया? राजा सरकार। कहाँ मर गए थे? राजा सरकार। साला ड्यूटी करते हो। का हे? राजा उछो चले रहिसे, तो वो उसरिंदा बाजी रहिसे, एक कन झपकी लग जाए। झपकी लगा रहे, तो झपकी में मेरा राज्य पूरा हार, हार। देखो करण जो है, अजय। हमारे राज में भीख मांगने आया है। अजय। कफन के लिए पैसा मांगने आया है। अजय सर। कफन को कोई 1 रुपये का सहयोग नहीं कर रहा है। और भी याद रखना, जितना हमारा इलाका है, जी। सभी जगह में जाकर के मुनियादी कर दो। जी सर। करण को कोई सहयोग नहीं करेगा। जी राजा साहब। और कहीं करण को कोई सहयोग करेगा, ला करके राज में फांसी का फंदा में लटकाया जाएगा। ये तत्काल तुम जा करके अभी मुनियादी कर दो। अब बिल्कुल राजा साहब। और इस करण को जी। नाली में ले जा करके फेंक दो। जी। और यहाँ तक याद रखना, अजय सरकार। मेरे अनुपस्थिति में राजा का टुकड़ा कहीं दो पैसा का भी कोई सहयोग करोगे, बेटा तुम्हें भी यही फांसी याद रखना। अब बिल्कुल कोई सहयोग नहीं करा राजा सरकार। और जाके इस बात को तत्काल तुम मुनियादी कर दो पूरे जगह। अजय राजा। तुरंत। ये बोले। हाँ। राजा सरकार के आदेश हे हाँ। कि पूरा राज्य में मुनियादी कर दे। मुनियादी कर दे। अइसे कहाथे। हाँ। तो मैं मुनियादी करके आत हूँ। हाँ, हाँ। तो सुनो, सुनो, राजा के आदेश अनुसार अगर करण ला कोई सहयोग करत हे या करण ला कोई आश्रय देत हे, ओला अगर कोई राजा जान पर हे, ते राजमहल में लाके फांसी के फंदा चढ़ाए जाए। ये बोले। हाँ। अउ का कहे? ये करण ला ये राज्य से बाहर कोई करा के गटर नाली में फेंक देव कहे। हाँ। चल त एला ये राज्य से बाहर फेंक देथन। चल। हाँ, चल धर, चल, चल। चल उठ करण, चल उठ। मोला मत निकाल भैया। कर, ये सब राजा के आदेश हे, तेला हम का कर लेबो कर? भैया, मैं तुमसे हाथ जोड़त हूँ बड़े भैया, तैं मोला मत निकाल भैया। कर, तोर गरीबी के ये दुख दर्द हे, तेला सब मैं जानत हूँ कर। फेर हमन तोर का कर सकथन करण? करण, आज हम मजबूरी में ये राजा के बंधना में बंधे हन करण। अगर तोला हम कोई प्रकार के सहयोग करत हन करण, ते राजा सरकार हमन ला राजमहल में फांसी दे दिही करण। तेकर ले करण, ते ये राज्य ला छोड़ के कोई दूसरा राज्य। नहीं भैया। झन मारो रे, झन मारो ना। पोसे परेवना ला झन मारो ना, झन मारो रे, झन मारो ना। पोसे परेवना ला झन मारो ना, पोसे परेवना ला झन मारो ना, पोसे परेवना ला झन मारो ना, पोसे परेवना ला झन मारो ना। चल दाई, एदे हमर खल्लारी गांव में एदे नाचा होथे, दसरा होइसे, आदे दुनिया भर के सगा सोदर मन ह आए हे। घर में के पानी नहीं हे, आज मुंह धरा के बेरा हो गे हे। आथे त कोनो मंजन घसे बर मांगही पानी, कोनो मुंह धोए बर मांगही पानी। त मैं कहाँ पानी दूं? तेकर ले मैं के पानी ला लेथों। हाय लचक के जाए कनिहा मैं जाओं कैसे पनिया हो लचक के जाए। हाय लचक के जाए कनिहा मैं जाओं कैसे धकर लकर, धकर लकर एक खेप पानी तहूँ ला लेते हँव, दई कहिके मैं रेंगत हँव रस्ता में। अब ये हमर आड़ी आड़ा हमर रस्ता में सुते हे, त ये हे एकर काबर सुते हो ये हो? ए नाचा देखे ला आय रिहिस होही बहिनी हो, एक आध कन पिए खाय रिहिस होही, ते घर में जाके सुत जतिस। त ये हमर रस्ता में आड़ी आड़ा सुते हे। ते ह कइसे करे कर सुते, ते कोन अस गा? ते ह काबर एकर सुते हस कर हा? कोन अस गा? मोला एके दीदी। अई, हाँ गा। मैं करन हँव दीदी। ते करन अस? हाँ, त कहाँ चंडाल नहीं तो। त ते ह काबर कर रस्ता बाट में कर सोय हस गा? फिर घर में जाकर आराम से सो रहिते भाई। का होगे करन, उठ। उठ भाई, उठ। करन, उठ। दीदी। का होगे करन? अइसे का बात होगे गा? का दुख ला बताओं दीदी। का होगे? ए दुनिया से मोर दीदी चल। कइसे गोठियाथस करन तहूँ अउ करन? का होगे करन? आज मोर दीदी छोड़ के चल दिस दीदी। वाह भगवान, देख तू, आज बड़े माँ बड़े बाबू मन ह रिहिस हे करन, आज ननपन के तुमन ला छोड़ के चल दिस करन। आज दीदी ह रिहिस हे, बने बुती ला करके, कइसनो करके तुहर मन के पालन पोषण ला करत रिहिस हे करन। हाँ दीदी। अउ कथस दीदी ह छोड़ के चल दिस दीदी। दीदी। का होगे करन? ए मोर जइसे भाई ला दीदी, चुरवा बर पानी में डूब के उठ करन, उठ भाई, करन, उठ। वाह भगवान। आज अइसे गरीबी दिस तोला करन। हाँ दीदी दुनिया ले छोड़ के चल दिस। हाँ दीदी। हाँ दीदी ला ओढ़ाए बर तोर कर नानचुन कफन तक नहीं हे करन। हाँ दीदी। का होइस करन? तोर करा ओढ़ाए बर नहीं हे। पाट के बहिनी बरोबर तोर कर खड़े हों करन। मैं अपन साड़ी ला चीर के ओढ़ा देहूँ करन। वाह दीदी। भैया। करन, ए करन। का ये दीदी? देख तो भाई, आज कहीं करके मैं दीदी के कफन ल तोड़वा डरेंव करन। हाँ दीदी। फेर ओकर मुख के माटी ला निकाले बर मोर करा शक्ति नहीं हे करन। वाह दीदी, आज मोला अइसे कोन से मुगतरा देखे ले मिलथे दीदी? करन, आज ये गांव घर में पारा मोहल्ला में कोई भी आदमी ला कबे करन, जरूर तो सहयोग करही करन। वाह दीदी। देख करन। हाँ दीदी। चोरी करे में लाज हे, मांग के खाए में कोई लाज नहीं हे भाई। आज जाबे त जरूर तो सहयोग करही करन। वाह दीदी। ते का होइस करन? भैया। अरे भाई। तुम्ही मन दाई ददा। भैया। तुम्ही भगवान हो, बहन के कफन बर दाई मांगत हंव दान हो। तुम्ही मन दाई ददा, तुम्ही भगवान हो, बहन के कफन बर दाई मांगत हंव दान हो। तुम्ही मन दाई अपन बर दाई मांगत हंव दान। बहिन के कफन बर दाई मांगत हंव दान वो। दीदी के कफन बर दाई मांगत हंव दान वो। तुम्ही मन दाई रे दादा, तुम्ही भगवान हो, बहिन के कफन तुम्ही मन दाई दादा, तुम्ही भगवान हो, बहिन के कफन बर मांगत हंव वो। बहिन के कफन बर दाई मांगत हंव दान वो। दीदी के कफन बर दाई मांगत हंव दान वो। बहिन के कफन बर दाई मांगत हंव दान वो। दीदी के कफन बर दाई मांगत हंव दान वो। तुम्ही मन दाई दादा, तुम्ही भगवान हो। बहिन के कफन बर दाई मांगत हंव दान वो। तुम्ही मन दाई दादा, तुम्ही भगवान हो। बहिन के कफन बर दाई मांगत हंव दान वो। तुम्ही मन दाई दादा, तुम्ही भगवान हो। बहिन के कफन बर दाई मांगत हंव दान वो। अई मास्टर भैया हवस का गा? काय नोनी, काय वो? काय कहिके कथस भैया, मैं का दुख ल गोठियाऊं गा? बताबे तभे जानहूं नोनी। काय कहिके कथस? आज करन इहाँ दीदी ह रिहिस हे गा। हाँ, हाँ। आज दुनिया ला छोड़ के चल दिस भैया। ओहो, बहुत दुख के बात हे नोनी। गरीबिन बहुत सीधा सादा महिला रिहिस हे। गरीबी से पले रिहिस हे, अपन भाई मन का अच्छा परवरिश करत रिहिस हे नोनी। कइसे करबे भैया, आज बड़ा दुख के काम आ गे। का करबे नोनी? एक कन संग दे रहिते, अइसे कहिके कहत रहेंव भैया। अरे उहीच बूता में महूं ह थोड़ा जात हंव कोई डहर नोनी। चल ठीक हे, गुरुजी ल भेजत हंव, हे ना? भैया एक कन संग दे रहिते, अइसे कहिके कहत रहेंव। हाँ, चल ठीक हे, भेजत हंव ना। ले भैया, भेज दे गा। चल भैया, एक कन संग दे भैया। करन। जिंदगी राहत ले संगी। एक कन। चल भाई। कर ले तैं धरम करम ला। चल उठ भाई। सबला हे एक दिन जाना, ये मोर भैया, सबला हे एक दिन जाना। जिंदगी राहत ले संगी, कर ले तैं धरम करम ला, सबला हे एक दिन जाना। ये मोर भैया, सबला हे एक दिन जाना। ओ, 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 आ, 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 ओ, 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 आ, आ, आ। जब तक सांस चलत हे, मैं डगरी के रस्ता मा, सबला हे ये मोर भैया, सबला हे जब तक सांस चलत हे, मैं डगरी के रस्ता मा, सब वाह रे वाह, वाह रे वाह। ओ शेरा, ओ शेरा। जी गुरुदेव। साला हमारे हाथ में आए हुए शिकार, वो चिड़िया भाग गई रे। सुनते हो शेरा? हाँ। आज तक से भैरव सिंह के हाथ से कोई भी शिकार भाग करके नहीं गया था, मगर साली वो दो छोटी सी चिड़िया आज वो हमारे हाथ से भाग गई रे शेरा। बड़ा सोचनीय। ओ शेरा। जी गुरुदेव। ये तो भाग गई तो भाग गई, मगर चलो आगे जाकर देखते हैं कि जरूर हमें कोई ना कोई शिकार तो मिलेगा रे। जी गुरुदेव। चलो चलते हैं शेरा। चलो। चलो। शेरा, मैं कह रहा था ना, जरूर हमें कोई ना कोई शिकार मिलेगा रे। हाँ। मगर साला, ये हमारे इलाका में आकर के हमें देखकर शेरा, साला ये छुप रहा है। लगता है रे शेरा, इसके पास बहुत सारा माल होगा रे। इसी को हम अपना शिकार बनाते हैं। जी गुरुदेव। ओ शेरा। जी गुरुदेव। ये तो ऐसा सो रहा है रे, मानो कि इसकी बाप का इलाका है रे। जरा इसको उठाकर तो देखो। जी, जी। क्या? ओ, आ, ओ, क्यों रे शेरा, ये इतनी गहरे नींद में सोए है? हाँ, हाँ। तो लगता है रे शेरा, इसे भैरव सिंह को ही उठाना पड़ेगा। अबे ओ साला हरामजादे, तू अपना बाप का इलाका समझकर यहाँ तो स्वतंत्र सो रहा है। अबे! ओ भाई, लगता है साला गहरे नींद में है। ओ शेरा। जी गुरुदेव। बोलो, इसको मार दिया जाए या छोड़ दिया जाए? छोड़ दिया जाए। अबे ओ साला, तो कहता है छोड़ दिया जाए। आज तक से भैरव सिंह किसी को नहीं छोड़ा है रे, और तू कहता है इसे छोड़ दिया जाए। अबे ओ शेरा। जी गुरुदेव। जरा इसे पानी पिला करके तो उठाओ रे। जी, जी। जल्दी पिलाओ। वाह सरस्वती माँ, यदि आज बीच जंगल में परे सरस्वती माँ, ते आज मोर बचा लेस माँ। बोलो सरस्वती मैया की। या जो भी चलता है, या भैरव सिंह का चलता है रे। और तुम भैरव सिंह का जयकारा बुलाने छोड़ करके किसी और को बुलाता है रे। वाह भगवान। बस। आज मैं एक जंजाल से आज बच के आज जंगल में परे हूँ। आज काल राक्षस आगे। अरे तो हमें राक्षस बोलता है। यो शेरा। जी गुरुदेव। ये इस इलाका भैरव सिंह के नाम से सारा इलाका डरता है रे। हाँ। जब बच्चा रोता है तो उसकी माँ क्या कहती है? बेटा सो जा, बेटा सो जा, नहीं तो भैरव सिंह आ जाएगा। मगर साला ये भैरव सिंह का नाम मिट्टी में मिलाना चाहता है रे। पहले तो तुम अपना नाम बताओ रे। मोर नाम ल तुमन जान के का करहू जी? अगर मोर नाम ला पूछना चाहत हो, त मैं बता देथों, मोर नाम करण हे जी। नाम तो बड़ा ही अति सुंदर है। सुंदर। मगर तुम यहाँ और किस लिए और क्या आए हो रे? आज ये बात ला मोर पूछत हे, तेला बात ला बताना मोर बहुत जरूरी हे। सुनत रह जी। बोलो। हम बस गरीब परिवार, दो भाई रहेन, एक मोर बड़े दीदी रहिस जी। हाँ। मैं मस्त राजा घर काम में जात रहेंव। कथों, दीदी, ते एक दिन मोर बर बासी लाबे दीदी। ठीक। अइसे केहेंव, मोर दीदी बासी अमराए बर आज गिस। अच्छा। इहाँ के राजा रहिथे आज मोर दीदी ऊपर छोटे नीले नियत लगा के आज ओकर कारण आज मोर दीदी आत्महत्या। क्यों रे शेरा? हाँ गुरुदेव। ये तो करण अपना दर्द भरे कहानी हमें सुना रहा है रे। हाँ। तो हमारा दिल में इसके लिए कुछ दया आ रहा है। हाँ। करण। हाँ जी। अगर तुम अपनी बहन की बदला लेना चाहोगे तो हमारा बात तुम्हें मानना पड़ेगा करण। अगर माने के लइक रही, त मैं माने बर तैयार हूँ। अगर माने के लइक नहीं रही, त मैं नहीं मानों जी। करण, तुम्हारा उस धूर्त राजा कमीना के पास तो बहुत सारा औजार होगा और तुम्हारे पास तो कुछ नहीं है करण, तो तुम तो उससे लड़ाई नहीं लड़ सकती। एक काम करो, अगर तुम अपनी बहन की बदला लेना चाहते हो तो ये हमारी बंदूकें रख लो। नहीं दादा, मैं आज तक चांटी नहीं मारे हूँ, तो वो राजा ल मैं कहाँ मार सकूँ जी? ए साला, इसी में तो छत्तीसगढ़ के लोग भोले भाले होते हो रे। कहता है ना, जो डर गया समझो साला वो मर गया। मगर तुम्हें डरने का काम नहीं है करण, इस वक्त तुम्हें हिम्मत से काम लेना है और उस पापी रावण का नाश करना है। वाह जी, वाह कि मैं आज एक बात हे, सही बात हे, आज सच्चाई के रास्ता में जी के देख डरे हूँ। काबर आज मैं दर दर ठोकर खा खा के आज मोला ये परिणाम मिलिस। वाकई में यही मौका है, एकर बात मान लेना बहुत ज्यादा जरूरी है। मैं बात माने बर तैयार हूँ जी। तैयार हो ना, तो फिर ये बंदूक रख लो। ये दादा। अरे पकड़ो, डरने का कोई बात नहीं है। ओ शेरा। जी गुरुदेव। और तुम्हारे पास भी जो औजार है खंजर, उसको भी दे दो। ठीक है, ठीक है। दो। ये दादा। ठीक है जी, आज से तुमन मोर गुरुदेव हो गए हो, पाँव परत हँव गुरुदेव। खुश रहो करण, तुम्हारा मनोकामना पूर्ण हो। करण। हाँ जी। तो एक बार तुम हमारे साथ ये भैरवनाथ की जय बुला। बोलो भैरवनाथ की जय। भैरवनाथ की जय। काल भैरव के पूर्ण करे। ठीक है गुरुदेव। चलो। वाह राजा, आज कितना ज्यादा ठोकर खा के तड़पास रे हरामजादा। बाकी आज के बाद मैं करण नहीं, आज के बाद हरामजादा तेरा घर में मैं बाज बन के आऊंगा। बाकी याद करना हरामजादा, मैं ठीक 12 बजे तेरा बाज बन के आऊंगा। ए मुनीम, अरे काली राजा उत्सव मनाए ना। हाँ। त नाच गाना के मारे कैसे सुस्ती सुस्ती लगत हे। हाँ। एक आध कन थोड़ा मोड़ा हवे? थोड़ा मोड़ा? हाँ। थोड़ा मोड़ा तो नहीं बचे हे यार। नहीं बचे। कोई बात नहीं है मुनीम। फिर आई, कैसे गोड़ हाथ अब्बड़ ढीला ढीला लगत हे यार। तो सुन ना। हाँ। ढीला ढीला लगत ना। हाँ। अरे, एक आध नान मोटू गाना हो जाएगा हाथ। हाँ, उसने, हाँ। तब वो थोड़ा सा मन बहाली ना, तब शरीर हटाट करी। हाँ, हाँ, हाँ। ले सुना। अरे सुन लिया है सब मैंने, अरे सुन लिया है सब मैंने, जो तुम्हें सुनाना है, तुम्हें सुनाना है। सुन लिया है सब मैंने, जो तुम्हें सुनाना है। सब मैंने, जो तुम्हें सुनाना है। सुन लिया है सब मैंने, जो तुम्हें सुनाना है। सुन लिया है सब मैंने, जो तुम्हें सुन लिया है सब मैंने, जो तुम्हें सुनाना है। सुन लिया है सब मैंने, जो तुम्हें सुनाना है। जो तुम्हें सुनाना है। गहरी मोहब्बत का, सुनत हस मुनीम? हाँ। गहरी मोहब्बत का। ये देख, अब शरीर के सुस्ती लगत रहिसे ना, अभी ठीक ते सबको भगा के। हाँ। आ त सुनत हस मुनीम? हाँ। अब बीच में राजा साहब के कॉल आय रहिसे। कॉल आय रहिसे? हाँ। का कहा रहिसे? वो विदेश जरूरी काम से गए हैं ना। हाँ, हाँ। वो विदेश से हमार राजा सरकार आने वाला है। आने वाला है यार। हाँ। ऐसे तो चल, हाँ। ये अपन अपन काम में लग जाता है। हाँ। नहीं ते जानत हस राजा के ला। हाँ। है नहीं? हाँ। 9 2 11 ऐसे कहीं नंगा ठठाई। चल, चल, अपन अपन ड्यूटी में लग जाता है। साले लोग जब कभी भी आओ तो देखो हरामखोर लोग नदारद ही रहते हैं। अरे सेक्रेटरी! जी, जी, जी। जी, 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 जी बोलते हो। क्या कर रहे थे? कुछ नहीं, ड्यूटी में था सरकार। ड्यूटी में था? हाँ। माने सोने आए हो? नहीं, सोने नहीं आए। क्या कर रहे थे? वो थोड़ा सा आँखी मुंदा गिस सरकार। ओ! साला तुम्हारा थोड़ा थोड़ा में तो हमारा राज का नुकसान ही हो जाएगा। का हे सरकार? रात दिन जगई चलत हे अभी। ओ। तेकर सेती। क्यों जग रहे हो फिर? क्यों मुंशी जी? ओ सेक्रेटरी! सेक्रेटरी! ओ, ये भी लापता। क्या लोग ड्यूटी करते हैं या हराम की चीज खाना पसंद करते हैं, ये भी पता नहीं। ओ सेक्रेटरी! सेक्रेटरी! साले, यही दबा दूंगा रे। अब मैं का कहाथों? मैं बने सुतेच हों कहाथों। त यार राजा साहब कते डहान ले टपक दे। ओ। अजय राजा साहब। साले, ये तो दबा दूंगा, याद रख लेना। क्या कर रहे थे? सरकार। ओ। मैं ड्यूटी करत रहेंव। ऐसे ड्यूटी करते हो? अजय। सो के ड्यूटी। साले खड़े रहो है चुप। हिलना नहीं वहां से। अजय सरकार। बात करते हो और अजय। चेयर लगाओ। अजय राजा सरकार। होश नहीं रहता। ले बैठो। ठीक। और सुनाओ। जी। हमारे पूरे राज की हाल। ये हमर पूरा राज्य में सब बड़ा खुशी खुशी से, बड़ा ही आनंद हे राजा सरकार। ओ, मने कोई तकलीफ का नाम नहीं है। अजय राजा सरकार। ठीक, बहुत बढ़िया। अजय। ऐसे तुम दोनों हमारे सेक्रेटरी और मुंशी के रहते, जी, हमें कोई चिंता नाम का चीज नहीं। येकर बर तुमन बिल्कुल चिंता मत करो सरकार। ठीक, ऐसे वफादारी के साथ अजय। हमारे राज्य को चलाते रहो। अजय। चाहे हम जहां कहीं भी रहें, बड़ा ही आनंद होता है। अब बिल्कुल राजा साहब। लेकिन इस टाइम का हमें जो यात्रा था, अजय। बहुत कष्टदायिनी हुआ रे। कैसे राजा साहब? एरोप्लेन की चक्कर था। अजय। और हमें कहीं झटका लगा। अजय। हमारे हाथ पैर में इतना दर्द है। येकर बर तुमन काबर फिकर करत हो साहब? ऐसे? येकर तो दवा मैं ऑटोमेटिक जानत हों। ऐसे? तो क्या? काबर अइसने होत रहिस ना साहब? हाँ। त हम हमर डोकी दाई ला रोज के करत रहेन। ओ। माने ओकर गोड़ हाथ पिराय नहीं राजा सरकार। हाँ। तब मालिश करत रहेंव। ऐसे? अजय सरकार। कोई बात नहीं बेटा। आहा। ये करा पिरात हे। अरे। यहू दर्द हे सरकार। हाँ, हाँ, हाँ। यहू दर्द। अरे! अरे, मेरा गला दबा करके मार के तुम राज को हड़पना चाहते हो? नहीं राजा सरकार। क्या चाहते हो फिर? ये पूरा हाथ दब पार गइस राजा सरकार। अरे, गला दबा करके मारोगे मुझे? नहीं सरकार। हमेशा नहीं नहीं बोलते आ रहे हो। अजय। जब कभी देखो तुम्हारे बहुत ज्यादा लापरवाही होता है। अजय, अजय। जी जी बोलते हो और अजय। कहाँ जी बोलना है, कहाँ ना बोलना, ये भी होश नहीं। और कुछ भी बोलो तो जी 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 जी, खाली जी जी जी। और देखो, हम आराम कर रहे हैं, ऐसे ड्यूटी करो, राज में ऐसे ड्यूटी करो, ताकि हाथी तो बहुत दूर की बात है, अजी राजा साहब। छोटे से यहाँ चांटी भी नहीं आना चाहिए। साहब, हाँ। तुमन तो चांटी चांटी कथो राजा सरकार। हाँ। मैं ऐसे ड्यूटी करूँ जेमे नानचुन भोसड़ी नहीं भूल। ये बात। अजय। लग जाओ ड्यूटी पे। अजय सरकार, ये मोने तो ढंग से ड्यूटी कर, नहीं देखेस ना सरकार के सोटा ला। नया नया लगे हस मुनीम में, अभी तोला काम के बारे में नॉलेज नहीं है। चल जल्दी अपन ड्यूटी में लग जा। ए, मैं ह चिपटे हंव। पालन भोसड़ी ह चाबत होही, तेला मोला चिपटे हस कथे। मैं ह चिमटहूं तोर सइघो पीठ के मांस ह निकल जाही, निकल। चल बैठ ऐसे, चल धर। ऐसे बने ड्यूटी कर बेटा, बता देत हंव। चल भाई। चल। सिक्योरिटी, अरे ओ बेटा, राजा का नमक खा रहे हरामजादा, राजा का वफादारी कर रहे रे। जब बंदूक चलेगा बेटा, तो तेरा साहब याद आएगा। बाकी अभी ना, पहले तो राजा का बाजा बजाऊंगा बेटा, तब याददाश्त आएगा। वाकई में यार, डाकू का काम मारना काटना, यहाँ से ना तो क्या? यार, यही मौका है बेटा, राजा तो ऐश आराम से अंदर में सो रहा हूँ। अब यहाँ सिक्योरिटी ड्यूटी कर रहा है बेटा। चल बेटा, यही मौका है, अंदर में जाकर राजा का काम तमाम कर दे। ते काबर मोला मारथस यार? मैं कहाँ मारे हंव यार? त कैसे फट ले परिस हे? मैं बैठे हंव चुपचाप। पगला नहीं तो भोसड़ी ल मारत हंव कहाथे या मोर पीठ ल मारत हे रटाक ले। चल ऐसे बैठ। दिमाग। बने कर ड्यूटी। अच्छा गहराई नींद में सो रहे राजा, यही मौका है बेटा, एक बार उठा और मार छक्का, यहाँ से चले जा। अरे यार, छोटे बुजदिल का काम मैं नहीं करूंगा यार। अगर मारूंगा बेटा, तो तुझे जगा के मारूंगा। ओ, मैं तो तुझे जगाने के पहले स्वयं जग गया रे। ठीक। राजा, लगता है हरामजादा, मेरा आवाज तो पहचान चुका हूँ। पहचान लिया। ठीक। याद कर राजा। मुझे याद है। आज कितना दर दर ठोकर खा के आज मेरे को मजबूर बना दिया। तड़पोगे। लेकिन बेटा, तुम जैसे छोटे बच्चे के साथ लड़ाई करना हमें स्वीकार नहीं है। जैसे जानवर में कहीं चीता है और कहीं सोचे कि बकरी के साथ लड़ाई करे तो मजा नहीं आएगा, वैसे तुम भी यहाँ से चले जाओ। राजा, ठीक। बच्चा मत समझना। याद कर, और यहाँ से अगर तेरा जान प्यारा है ना, तो यहाँ से ना तो। हमारे ही राज, हमारे हवेली, इतना ऊंचा आवाज से नहीं बोलना। ओ, बहुत मत कर। वरना कहीं तेरा हाल से बेहाल भी हो जाएगा। राजा। याद रखो, चले जाओ। मैं तेरे जैसे राजा में मैं थूकता हूँ, हरामजादा। ठीक, देखते हैं कितना तेरा औकात है। राजा, अगर तू अच्छा माँ का दूध पिया है। अरे, मैं भी माँ का दूध पिया हूँ रे कमीना। ठीक, देखते गे हे। राजा, कितना तड़प बेटा, जितना तड़पना है हरामजादा। तड़प बेटा। अरे यार, सिक्योरिटी, राजा का तो काम हो गया बेटा। ये चक्कू का भी मेरा काम हो गया। चल बेटा, जाऊंगा तो पहचान छोड़ के जाऊंगा। मुंशी, ये पिस्तौल का भी काम हो गया मुंशी। चल बेटा, इसको भी छोड़ देता हूँ। बाकी नहीं यार, एक काम बच गया। यही मौका है, राजा का जितना संपत्ति है ना, यहाँ से चोरी करके यहाँ से ना दो 11। चल बेटा, तेरा तिजोरी के पास आ। ते काबर मारथस यार? ते काबर मारथस यार? सिक्योरिटी, ज्यादा अगर मस्ती करेगा बेटा, तो तेरा मैं टेटवा दबा दूंगा। चल बेटा, अब तेरा नंबर है रे सिक्योरिटी। सिक्योरिटी, अगर दोबारा आऊंगा बेटा, तो तेरे को जरूर खंभा में बैठार के मारूंगा बेटा। बाकी अभी नहीं मारूंगा, तो कम से कम दूसरा बार में तेरा मौत लिखाया है। चल बेटा। ये का हे रे? ये का हे रे? या एकर बोला तक गया। कस मोने, तोर मुंह में कोकड़ा चिरक दे का रे? तोर मुंह में का बिलाई चिरक दे हे का? या, सही में? त ते मोर मुंह म काबर लगात हस? मैं कहाँ लगा हूँ? ते मोर मुंह म काबर लगा हस? अरे मैं तोर में नहीं लगा हूँ। मैं कहाँ लगा हूँ तोर में? अरे तहूँ नहीं लगा हस, न महूँ नहीं लगा हूँ। तेला लगाइस कोन होही जी? कोन जनी? मोला तो लगथे मुने, हाँ। ये राजमहल में कोई डहन ले मसान आ गे हे, तइसे लगथे। हाँ। हैं? हाँ। चल तो जा, घर डहर देखथन। चल, चल, चल। ये यहाँ का हे रे? यहाँ। चुकू, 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 चुकू। चुकू, चुकू कथे, चुकू नहीं कहे ला। त? चाकू कथे, चाकू। अब उसने, उसने। हाँ। हे, मुने, हाँ। मोला तो लगथे ये राजमहल में चोर निंगे रिहिस तइसे लगत हे। हैं? चल तो खजाना ल जाके देखथन। चल, चल, चल। ये मुने। हाँ। यहाँ दे पूरा खजाना के चोरी हो गे हे। वाह। हैं? अब राजा पूछही ते का जवाब देबो? हैं नहीं? अब चल तो राजा के महल डहर जाके देखथन, का का दे। चल, चल, चल। ये सुनो ने। यहाँ बोहा हे ते हा का हे रे? अरे। लुहू, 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 लुहू। उसने कथे? लुहू, लुहू कहिके? त? लहू कथे, लहू। हाँ, वोसने, वोसने, वोसने। हैं? अउ ये लहू हा राजा के रूम डहन ले आहे, तइसे लगत हे। चल तो जाके देखबो राजा का। अरे, आन दिन तो राजा ह पलंग में सोत रिहिसे मुने। हाँ। अउ आज कइसे भुइयां म सूत गे हे जी। चल तो देख तो, देख तो, देख तो। या। ओहो। यहाँ दे लहू के थक्का जम गे। आय, यहाँ तो राजा साहब के मर्डर हो गे हे मुने। यहाँ पोटा पाटी सबो निकल गे हे। अब जियाथे त मर गे हे रे। आय, एक काम कर तो, एक काम कर। ए थर्मामीटर ल ओकर पेट पे चेक कर। अब मैं टेकात हूँ। हाँ। कइसे कहीं पता चले? हैं? हैं? अरे, मैं कान में टेका रहा था, कहे बुला गे रहे, टेका, टेका, जल्दी टेका। हैं? बस। नहीं हे मुनीम। नहीं हे। राजा साहब मर गे मुनीम। ते कइसे मर गे राजा, ते कइसे मर गे राजा। ए ते कइसे मर गे राजा, मोला कोन बजाही बाजा। मैं ये सत्यानाश रावण जइसे मैं रोहूं ना हरामखोर। ये पापी रावण बर मैं रोहूं। अरे मैं तो जबरन के अपन आँखी म थूका ला लगात हों रे। त ये पापी अत्याचार राजा बर कोई मोर आंसू निकाले। त ती तो आप बइठ के रोवत हस। ये मुनीम सुनत हस। एक काम करथन, अगर कोई पुलिस आ जाही, ते तोला या मोला ये राजा के मर्डर करे के 420 में अंदर कर दिही। हे नहीं? तेकर ले चल उंकर आग पहिली थाना फोन लगा देथन। चल। आ चल जल्दी ला। जल्दी, चल जल्दी नंबर लगा। ओ पार खड़े हो ना, दिशा ल घलोक नहीं जानस। हाँ, चल लगा। ओकर नंबर बता न त। आय? नंबर। अरे नंबर बता, उहाँ लिखा हे, देख ना। 112। जा दे, जा दे, जा दे, जा दे। हाँ, हेलो, आप कहाँ से? ओ, राजनांदगांव साहब की सरकारी हॉस्पिटल। दे। हाँ। पुलिस वाला के रखे हो, त ते हमार वहाँ महतारी वंदनम लगा दे। महतारी एक्सप्रेस में लग गे, त का मैं डिलीवरी कराए बर जाओं? दिमाग खराब कर दे आए बाएं लगा के। नहीं। अरे, नंबर ला नहीं चिन्ह सकत ते मोला पूछ ले कर। 112 लगा, 112। 112। हाँ। चुप रह, चुप रह, चुप रह। हेलो। ओहो, आप कौन? ओह, थानादार हूँ कथे, थानादार, थानेदार, थाना। हाँ, मैं बोलत हूँ। हाँ, मैं हाँ राजा साहब के सेक्रेटरी, अउ ए ह मुनीम ए। का हो गे कथे? हैं? ले ते बता। महूँ ला तो डर लगथे। ओ का हे साहब? हमर राजा सरकार के मर्डर हो गे। हाँ, वाह, मर्डर हो गे हे। चीर घर लेगे लगही ओला, हँसिया म चीरे लगही कथे। त ठीक हे साहब, हमन ओला चीर घर लेगत हन। हाँ, त तुमन कतिक जान आहू? 1 घंटा के बाद आहूँ कथे। त ठीक हे साहब, एला हमन चीर घर में लेकर जात हन। चल रे, चल रे। चल जल्दी धर, धर राजा साहब। जैसे जैसे कर्म करोगे, जैसे जैसे कर्म करोगे, फल देगा भगवान। ए मुनीम, हाँ। सुने हस, हमन रिपोर्ट देन ना, खजाना के चोरी तक हो गे कहिके। त राजा सरकार, हमर राज्य सरकार, जेन ओ चोर ला पकड़ही, ओकर लिए 2 लाख के इनाम रखे। हाँ, त सुनत हस, हमन दूनों कोई पकड़ डारबो का? हाँ, पकड़ डारबो ना। ओ चोर अभी ज्यादा दूर नहीं भगे होही मुनीम। चलो चोर ला पकड़थन, अउ इनाम ला दूनों कोई आधा आधा बांटबो। चल तो जल्दी चल अभी। इधर आ बे, इधर आ। क्यों रे? इधर आओ, इधर बे। क्यों बे, तुम्हारा आंख दिखता है, नहीं दिखता बे? आँख नहीं दिखे तभे तो। साले हरामखोर। क्यों रे? तुम इधर आओ, पागल साले। या, मुनीम, मैं तोला चोर होही कहत रहेंव। या तो पुलिया हो गे रे, पुलिया। कुछ भी बोल रहा है साला। इधर, इधर। क्यों बे? चोर और पुलिस वाले को नहीं पहचानते बे हम ड्रेस में। साहब, धोखा हो गे साहब। लगता है बेटा तुम बहुत चालू हो। नहीं साहब, मैं तो स्पेशल हूँ। क्यों रे? कौन हो बे तुम बे? मैं? हाँ? ते मारबे त हम बताहूँ। इधर, इधर आओ, तुम दोनों इधर। ये बताओ हमें, जी। तुम लोग किसके आदमी हो भाई? हमन तो तोर आदमी हन। हाँ, तू रे, तुम किसके आदमी हो? बताओ। मैं? अरे बोलो ना। इधर आया। इधर आओ। इधर आ बे। अजय साहब। ये बताओ। जी। अरे तुम लोग किसके यहाँ काम करते हो, कहाँ जा रहे हो, कौन हो? कुछ तब अइसने नहीं पूछते साहब। वही तो पूछ रहा हूँ मैं। तुमन तो काकर आदमी कहे, मैं तोर आदमी नहीं। हमन ह राजा सरकार के यहाँ काम करत रहेन। ओ। अउ करथन। अच्छा, अच्छा। अजी साहब। तो तुम ही लोग फोन किए थे? अजी साहब। अच्छा, तो तुम लोग राजा के सेक्रेटरी और मुंशी हो? अजी। तुम मुंशी हो और तुम सेक्रेटरी हो? मैं सेक्रेटरी हूँ। चालू हो बेटा तुम तो। नहीं साहब। चालू नहीं हो? हाँ, हाँ। क्या हो फिर? क्या हो? हाँ, ते अउ मारथस। इधर आओ, इधर आओ। अजी साहब। बता रहा हूँ, तुम तो दोनों अंधा हो साले, तुम लोग को तो राजा का बॉडी कहाँ रखा है? वाह। हुआ है। ये बताओ, वहाँ कितने अब हमर राजा सरकार। तुम ही लोग बताओ, इसके मतलब तो यही लगता है कि तुम दोनों ने ही मर्डर किया होगा। भगवान कसम कहत हों साहब। सच सच बता। तोर दाई कसम, मैं नहीं मारे हों। मेरे माँ का कसम खा रहा है, तुम्हारे माँ का कसम खा रहा है भाई। मोर माँ मर गे हे। अजी साहब। चलो कोई बात नहीं है। अजी। ये बताओ जी। हमारा राजा सरकार ने इनाम रखा है, सुना है? अच्छा। 2 लाख का इनाम रखा है। अजी। जो कोई भी चोर को पकड़ेगा, जी। 2 लाख रुपया इनाम। अकेला काफी हूँ। हाँ? अच्छा, बहुत होशियार बेटा तुम, पकड़ लोगे? चलो कोई बात नहीं है, पकड़ोगे तो बिल्कुल मिलेगा 2 लाख रुपया। ये जितना उसका धन दौलत, हीरा मोती, सोना चांदी जो भी है ना वो, पर एक बात है, जो पकड़ेगा ना, राजा भी बनेगा। नहीं बनेगा, राजा नहीं बनेगा। तुम रे, तुम नहीं बनेगा राजा। मैं बन जाऊं साहब? जो पकड़ेगा वो राजा बनेगा। हाँ, बिल्कुल। बनोगे ना? अजी साहब। एक बात है, जी। जो राजा बनेगा ना, अजी। जैसा राजा का मर्डर हुआ है ना, हाँ। वैसा उसका भी मर्डर होगा। मैं नहीं बनों मोर माँ साहब। नहीं लगेगा, पैसा नहीं चाहिए। मोर नान नान दू चार ठन बछरू हे, मर जाहूं तोला देखही कोन आय। सुनो। जी साहब। इससे ये ठीक है। जी। हम भी पुलिस वाले एक हैं, जी है ना? साहब। कहीं जाने में अभी समय लग जाएगा, है ना? तो एक काम करो, तुम दोनों हमको साथ दो। जी। हम वो चोर को बहुत जल्द पकड़ लेंगे। साहब, तीनों मिला के अगर चोर ला पकड़ना चाहबो सरकार, त ये चोर जल्दी पकड़ा जाही साहब। वही तो मैं भी बोल रहा हूँ। जी साहब। तो ठीक है, हमको तुम दोनों साथ दो, जी। हम वो चोर को बहुत जल्द पकड़ेंगे। वो ज्यादा दूर नहीं भागे होही साहब, चलो जल्दी देखते हैं। ठीक है, फिर चलो। हाँ, चलो, दौड़ो, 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 हवलदार। दौड़ो, दौड़ो, हवलदार। बैठ, ऐसे पकड़ो बे। बे, इधर आओ। अच्छा, अच्छा। तुम्हारी इज्जत है बे। ए, मुंशी, इसके दोनों हाथ पीछे तरफ से बांध दो। ढंग से बांधना बेटा, ठीक है ना? हाथ ला जल्दी बांध ना। बने बांध, जल्दी बांध। अब राशि लागे मोला। बंधा गे साहब। मुंशी, अबे, अपने अपने हथियार लो ढंग से खड़े रहना। साहब, मैं बिल्कुल हथियार ला तानत हूँ साहब। अबे, सीधा रखो ना बे, बंदूक सीधे पकड़ो बे। कैसे धरथे? ऐसे भुला गे। हमारा हथियार। हमें तो थका डाला रे मुंशी। मोर पेट पिरा गे साहब, दौड़त दौड़त। क्यों रे हरामखोर, ये बताओ, चलो अब दौड़ कर बताओ, दौड़ो, दौड़ो। इंस्पेक्टर साहब, किसी को जबरन मारो मत इंस्पेक्टर साहब। अगर हिम्मत है इंस्पेक्टर साहब, धोखा से तो पकड़ लियो इंस्पेक्टर साहब। पीछे हाथ खोल, मैं यहाँ से ना तो फरार। हरामखोर, ये बताओ सबसे पहले में, राजा का मर्डर किसने किया? इंस्पेक्टर साहब, किसी आदमी ऊपर जबरदस्ती जुल्म मत लगाओ इंस्पेक्टर साहब। राजा का मर्डर मैंने नहीं किया इंस्पेक्टर साहब। अभी भी तुम्हारे पास वक्त है और समय है, तुम्हारा माल बचाना है ना, तभी भी बता सकते हो कि राजा का मर्डर किसने किया। मैं सत्य बता रहा हूँ इंस्पेक्टर साहब, राजा का मर्डर मैंने नहीं किया। लगा रे, मुंशी, लगा दो चार हंडा, लगा, लगा भाई। लगा, लगा। अरे यार, अगर मैं सच्चाई नहीं बताऊंगा तो यार, अपने आप को मैं प्राण देना पड़ेगा यार। वही मौका है, इंस्पेक्टर साहब को मैं सच्चाई बता देता हूँ। इंस्पेक्टर साहब, राजा का मर्डर मैंने किया इंस्पेक्टर साहब। ओ मुंशी, ओ सेक्रेटरी, आ गए ना ऊंट पहाड़ के नीचे। आ गया साहब। अरे हमारे सामने हमारा नाम भी है इंस्पेक्टर मनहरन सिंह। सिंह जी साहब। क्यों, तुम तो हट्टे कट्टे यंग जवान लगते हो, तुम्हें ऐसे घिनौने काम करने में लज्जित और शर्म नहीं आते? क्यों रे? इंस्पेक्टर साहब, अगर सच्चाई जानोगे ना इंस्पेक्टर साहब, अपने आप को संभाल नहीं पाओगे इंस्पेक्टर साहब। अगर सुनना चाहते हो इंस्पेक्टर साहब, तो बड़ा ध्यान लगा के सुनो इंस्पेक्टर साहब। चलो, कोई बात नहीं। हम गरीब परिवार थे इंस्पेक्टर साहब, हम दो भाई और एक मोर बड़े दीदी रहिस इंस्पेक्टर साहब। आगे बोलो। इंस्पेक्टर साहब, आज राजा करन, आज मोर दीदी आज मजबूर होके अपने आप को आत्महत्या करने के लिए मजबूर कर दिया इंस्पेक्टर साहब। ओ मुंशी। इसके कारण इंस्पेक्टर साहब, राजा का मर्डर मैंने किया इंस्पेक्टर साहब। कोई बात नहीं, चलो, ये तो एक दुख की बात है। अजय साहब। है ना? अजय। पर ये बताओ हमें, तुम्हारा नाम क्या है? नाम जानना चाहते हो तो पहचान बताऊंगा इंस्पेक्टर साहब। मेरा नाम करण है इंस्पेक्टर साहब। तुम दोबारा फिर से गलती कर रहे हो ना? अभी भी झूठ बोल रहा हो। किस करण की नाम ले रहा हो? किस करण की, जो आज सच्चाई और ईमानदारी रास्ते में रेंगने वाले करण? इंस्पेक्टर साहब, मैं सच्चाई बता रहा हूँ, मैं वही करण हूँ इंस्पेक्टर साहब। इंस्पेक्टर साहब, मुझे मजबूर मत कर इंस्पेक्टर साहब, जब मैं सच्चाई बता रहा हूँ, मैं करण हूँ कह के तो। नहीं है। ओ सेक्रेटरी, अजय साहब। लगता है इसको पता चल गया है अजय साहब। कि हमारा भाई का नाम भी करण है। अजय कहीं साहब। उसी का बहाना करूं तो मुझे छोड़ देगा। अब बिल्कुल साहब। अरे कभी ऐसे नहीं हो सकता, समझे? अजय साहब। चलो कोई बात नहीं है, तुम वही करण हो ना? हाँ, मैं वही करण हूँ इंस्पेक्टर साहब। इंस्पेक्टर साहब, अगर सच्चाई जानना चाहते हो ना इंस्पेक्टर साहब, तो सरस्वती माँ की कसम इंस्पेक्टर साहब, भागूंगा तो नहीं। मेरे पीछे हाथ खोल, मैं सच्चाई बताने के लिए तैयार हूँ। नो, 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 नो। चोर कभी सच्चाई नहीं बोलते। क्यों सेक्रेटरी? बिल्कुल साहब। कहीं भाग तो नहीं जाओगे? इंस्पेक्टर साहब, भागन तो नहीं इंस्पेक्टर साहब, सच्चाई बता के जाऊंगा इंस्पेक्टर साहब। ओ मुंशी, खोल दो इसके रस्सी पीछे तरफ से। मैं बिल्कुल ताने हूँ साहब, नहीं भाग सके। ढंग से खड़े रहना बेटा, कहीं भागेगा ना तो तेरा खाल निकाल कर ना भूसा डालूंगा उसमें, समझे ना? साहब, मैं एकर गोड़े में बंदूक मारत हूँ। इंस्पेक्टर साहब, अभी मेरा बड़ा भाई है कहिके बोल रहा इंस्पेक्टर साहब। आज तो भी कुछ भी सच्चाई बताओगे इंस्पेक्टर साहब। ये बता। बाकी नहीं, मैं सच्चाई बता के जाऊंगा इंस्पेक्टर साहब। वही समय के याद कर इंस्पेक्टर साहब, हाथ का कलाई के इंस्पेक्टर साहब, हाथ का कलाई को देखो, सब पहचान मिल जाएगा इंस्पेक्टर साहब। ओ मुंशी क्या दिखा रहा है सेक्रेटरी? ओ राखी, अरे राखी क्या चीज है? जिसका बहन, जिसका भाई, जिसका बहन नहीं है, उसके हाथ में भी कलाई राखी होता है। वाह, मोरो बहनी नहीं से, फेर मोर हाथ में राखी नहीं, फेर मैं आज हेर दे हूँ साहब। बताया था ना? अजय साहब। अरे चलो कोई बात नहीं है, तुम बोल रहे हैं कि हमारा भाई करण हो तो ठीक है, तुम सच मेरे भाई हो तो एक समय की याद करो, जिस समय मैंने ड्यूटी ज्वाइन किया था, उसी समय एक बाबा ने हमारे रक्षा के लिए माला दिए थे, याद होगा? फिर है तो फिर दिखाओ, तुम्हारे गला में है, दिखाओ, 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 दिखाओ। भैया! करण, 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 करण। ये मैं तो करण अउ मनहरन दोनों भाई निकाल दे। भाई। तो ये बंदो घलो भाई। ये देखा हाल बना रखिस करण। वाह करण, आज तोर ये का स्थिति है भाई? भैया। हाँ करण। तोर जाए के बाद तो सच्चाई के रास्ता नहीं मिलिस भैया। वाह करण। आज ये दुनिया से आज मोर दीदी आज चल बसिस बड़े भैया। करण, करण, ये दुनिया में हमर दीदी नहीं है करण। नहीं है भैया। दीदी, दीदी, वाह दीदी, आज ते मन छोटे भाई ला एक मुठा माटी के लिए चोर बना दे दीदी। दीदी। करण। भैया। देख भाई, हमर किस्मत में जो होना रिहिस करण, वो होगे करण। देख भाई। हाँ भैया, भैया। हाँ करण। तोर जाए के बाद ड्यूटी भैया, घर में तो शांति नहीं है भैया। तोर जाए के बाद ये घर में क्रांति आ गे भैया। वाह करण, करण भाई। हाँ भैया। देख करण, आज ये पापी रावण ला ते मार के, ये राजा ला मार के बहुत अच्छा करे भाई। हाँ भैया। ना जाने ये राजा ये दुनिया में रहतिस तो कतना घर ला बर्बाद करतिस, कतना घर के उजाड़ करतिस। हाँ भैया। करण, आज एला मार के ते बहुत अच्छा करे भाई, पर ते कानून के एक अपराधी, एक चोर, एक डकैत हस भाई। तोला अपन आप ला कानून के हवाले करे बर पड़ही करण। वाह भैया। हाँ करण। आज मैं मजबूर हो गया भैया। अगर सच्चाई, अगर चाहे तो मैं तेरे कल्ले भाग जाऊंगा भैया, बाकी भागूंगा तो नहीं। मैं अपने आप से भैया, अपने आप को मैं आज से मैं कानून के हवाले करूं भैया। साहब। हाँ, क्या हुआ सेक्रेटरी? 2 मिनट हम कुछ सोचन देव साहब। अच्छा, खुद सोचना है, ठीक है, चलो। ये मुनि, सुनत हस, अब ये तो राजा ह मर गे। हाँ। अउ राजा ह मर गे, अब हमर राज्य खाली हो गे। खाली हो गे, हाँ। त हमन कोन ला राजा बनातेन? अइसे कहि मैं सोचत रहेंव मुनि। चपरासी? हाँ। सुनत हस? हाँ। हाँ, बता ना। मैं बनतेंव का? आय? मैं बनतेंव का? ते बनबे बने बर राजा। हाँ। फेर ना, जइसने राजा के पोटा पाटी निकलिस नहीं, वइसने तहूँ ल मार। नहीं। कइसे तोर बैटरी डाउन हो गे? ये मने, हाँ। सुन, मोर विचार रहे हाँ। कि हमर राज्य में करण जइसे होनहार अउ ईमानदार लड़का हमर राज्य में कोई नहीं है। नहीं, नहीं। त मोर विचार रहे कि ये राज्य के राजा करण ला बना देतेन, का अइसे सोचे रहेंव मुनि। ठीक है? हाँ, ठीक है। त ये काम करथन, चल तो होगा, जल्दी तैयारी कर। हाँ। बैठ करण, बैठ। करन। हाँ। आज ले हमन तोला करन, ये अपन राज्य के राजा बनाना। नहीं, सिक्योरिटी। मोला राजा बनाए से मोला कोई मतलब नहीं हे बड़े भैया। तैं जानथस भैया, आज मैं दर दर ठोकर खा के आज मोला आज ये परिणाम मिलिस बड़े भैया। बाकी एक काम करना बड़े भैया, राजा के जितना संपत्ति हे ना, धन दौलत, सोना चांदी, ये पूरा दुनिया में हाका डलवा दे भैया। राजा के संपत्ति को मैं पूरा दान कर देता हूँ भैया। ए, ठीक हे करन, मैं ये पूरा राज्य में आज मुनादी करके आत हूँ करन। तो सुनो, सुनो, राजा के जतना संपत्ति हे, जेवर, सोना, चांदी जो भी हे, तेन ला आज करन हा पूरा गरीब मन ला दान करइया हे। ते दान जोखे बर आ जाओ। चलो नोनी, जल्दी जल्दी आओ नोनी, आओ। ले जल्दी जल्दी झोंको ना, काबर यहाँ तो बड़ धूल लाइन लगे नोनी हो, अउ तुमन आघू हो गे हो। ए सिक्योरिटी, ए तिजोरी ला। चला छोटी। ये ले छोटी धर। एला ते संभाल के रखबे, तोर शादी होही ना, तहने ए जोरन के काम दे। ए सिक्योरिटी, मुनीम, ए मुनीम, ओ मोबाइल ला देना। अरे, ये ले। मोबाइल। मुंशी। ए महाराष्ट्रियन ला दे दे। ए महाराष्ट्र वाले दे दे। ए महाराष्ट्रियन, ए मोबाइल ला रख। काबर मैं हमेशा लगाथंव तो टावर नहीं पकड़े, तो कम से कम टावर पकड़ही। काबर ये रिचार्ज के जरूरत नहीं पड़े वो, ये तो सौर ऊर्जा चलथे। जेव जेव बेर चढ़त जाथे, तेव तेव एकर टावर ह बढ़त जाथे। ले जाओ बाबा। तो सेक्रेटरी। साहब, साहब। ये वो, ये वो, ये। तो भगवान कसम तोला कहीं नहीं दे रहे हों का वो? ये हीरा मोती ल ते ले जा, काबर ये राज्य भर ले सबसे गरीबिन तिही हवस। चल बड़े भैया, अब ड्यूटी का पूरा काम वादा कर भैया। ठीक है भाई। सेक्रेटरी, हो गया ना? साहब, सुना तो साहब। हाँ। दुनिया के नजर में तो करण ह चोर दिखत होही साहब। यो तो है। फेर मोर नजर में करण चोर नहीं है साहब। सुना तो। कैसे? आज करण मजबूरी में राजा के हत्या करिस साहब। ठीक। या वो ओकर जोन खजाना ला चोरी करिस, वो खजाना हमर पुरखा के थाती हे। वो तो है। जेला आज ये करण संभाल के रखे रहिस हे साहब। जेन ला आज ये सब गरीब मन ला दान कर दिस साहब। एकरे सेती कथे साहब, पुरखा के थाती चोर करण दानी। साहब, लेगा तो फिर जल्दी करण ला छोड़ाए के प्रयास कर। देखो सेक्रेटरी, हाँ साहब। मान लिया जाए, हाँ। कानून तो कोई रिश्तेदारी नहीं जानते, समझे ना? साहब। मान लिया जाए 5 साल की सजा होगा हमारे भाई को, तो हम 5 ही दिन में उसको वापस ले आएंगे। सुनो तो साहब, एला कहे गे साहब, सुनो सुनो संगवारी, भाई मोर करन दानी चोर हे। सुनो सुनो संगवारी, भाई मोर करन दानी चोर हे। सुनो सुनो संगवारी, भाई मोर करन दानी चोर हे। रावण जैसे राजा के लावे करे, राजा के लावे करे, गरीब वाला वो हटावे करे, सुनो सुनो। सुनो सुनो संगवारी, भाई मोर करन दानी चोर हे। सुनो सुनो संगवारी, भाई मोर करन दानी चोर हे। भोले भाले हैं, सीधे साधे हैं। अच्छा। क्या कहते हैं? क्या कहते हैं साहब? जो एक बार गलती करते हैं उसे इंसान कहते हैं। जो दूसरे बार गलती करते हैं उसे शैतान कहते हैं। जो बार बार गलती करते हैं उसे पाकिस्तान कहते हैं।